हमने के फेसबुक पे आ गई बनी जा। जी जी अंदर भाई ठीक। प्रणाम। आखिर पेज से जुड़ल सभी दर्शक श्रोता लोग के हमार प्रणाम बा। आज आखिर वर्चुअल महोत्सव 2020 में हमनी के एगो नया विषय के साथे हाजिर बानी से भोजपुरी साहित्य शिक्षा रोजगार। ये अपना तरीका के एकदम नया विषय बा। कहीं भी पर कोनो चर्चा नहीं की हो, तो हमनी के आखिर परिवार की कोशिश की ले बा कि आज ये महत्वपूर्ण विषय पे चर्चा की जा। तो हमनी के साथ आज जुड़ल बानी प्रोफेसर चंदेश्वर जी, बलरामपुर पीजी कॉलेज के हिंदी विभाग के अध्यक्ष बानी सर, और भोजपुरी और हिंदी साहित्य में समान हस्ताक्षर के साथ सर लगातार लिखे नहीं। सर के गांव के अर्थव्यवस्था समाज संस्कृति से बहुत गंभीर जुड़ाव बा, और सर लगातार वो पर सक्रियता के साथ फेसबुक वगैरह पे भी टिप्पणी करते रहनी। अभी सर के वो नया किताब भी आई गांव के स्मृतियन पर केंद्रित। हमने के साथ जुड़ल बनी डॉक्टर प्रकाश उदय जी, यहाँ के भोजपुरी साहित्य के एगो विलक्षण साहित्यकार, कवि, कथाकार नहीं। सर के सबसे बड़ खासियत हमने के जो लागेला कि सर हमके लगा था भोजपुरी साहित्य श्रम संस्कृति पे सर के बड़ा गंभीर शोध बा। और भोजपुरी में वो जनपदीय कविता करके जो विद्यानिवास मिश्र जी के संपादक में जो संपादन में जो किताब लिखल रहे सर, वो किताब की भूमिका में हम लगा था भोजपुरी वाले हिस्सा में जो टिप्पणी लिख रहे बानी, वो लागत था कि भोजपुरी कविता के बारे में समझे खातिर सबसे महत्वपूर्ण टिप्पणी बा। तो सर के भी बहुत बहुत स्वागत बा आखिर परिवार की तरफ से। हमने के साथ डॉक्टर प्रमोद कुमार तिवारी जी जुड़ल बनी, गुजरात केंद्रीय विश्वविद्यालय के हिंदी विभाग के सहायक आचार्य। प्रमोद भैया भोजपुरी साहित्य संस्कृति समाज के लेकर लगातार भैया के चिंता रहेला, और लगातार भैया पर लिखत भी रहे नहीं। भैया कवि भी हैं। तो प्रमोद भैया, चंद्रेश्वर सर, उदय सर के आखिर परिवार की तरफ से बहुत बहुत स्वागत बा। माफी है खाती कि हमने के बहुत शॉर्ट नोटिस पे कार्यक्रम के विचार बनल है, और ये लोग धन्यवाद सारा साहित्यकार लोग के, सारा विशेषज्ञ लोग के, कि बहुत शॉर्ट नोटिस वहाँ के लोग हमने के साथ जुड़नी है और अपन स्वीकृति देनी है। तो ये मंच माइक मोबाइल नवीन भैया के हवाले बा। भाई बहुत बहुत धन्यवाद। हमरा नहीं लागत कि प्रकाश भैया, चंद्रशेखर भैया, प्रमोद भैया के परिचय करावे के जरूरत बाटे, खास करके भोजपुरी पर जब चर्चा परिचर्चा के बात हुई तो हमनी के विषय के चुनले बनी जा। जे भी श्रोता, जे भी लोग आखिर पे से जुड़ल बा, हम बतावल चाहब हमनी के ई बहुत दिन से बात चलत लट। असल में भोजपुरी के सोझा ई तीन गो चीजन के बहुत बड़ समस्या बाटे। ए समस्या पर चाहे ई विषय जोन बा भोजपुरी भाषा के लेके बहुत जरूरी विषय बा। भोजपुरी साहित्य, भोजपुरी में रोजगार, भोजपुरी के वजह से रोजगार, आ भोजपुरी में शिक्षा, चाहे भोजपुरी माध्यम से शिक्षा। एगो भाषा खातिर आज के समय में तीन गो जरूरी तत्व बाटे। एगो भाषा खाली साहित्य के आधार पर आगे ना बढ़ सकेले, ओकरा शिक्षा से जुड़ही के पड़ी या ओकरा रोजगार से जुड़ही के पड़ी, तबे आम जन भी भाषा के संगे जुड़ी, भाषा के ओ भाषा के प्रचार प्रसार हुई। हमनी के खाली गीत गौनई के माध्यम से, चाहे कुछ कविता के माध्यम से एगो भाषा के मजबूत बरियार जौना के कहल जरा ना कर सके नहीं। जा भाषा के बरियार होके खातिर ओकरा बाजार में बरियार होके के जरूरत बाटे। बाजार में बेचाए से बढ़िया बाटे कि बाजार के अपना हिसाब से वो भाषा चलावे। जैसे कि अंग्रेजी या चाहे विश्व के फ्रेंच, जर्मन, जहां भी हम गइल बनी, हम देखले बनी कि उजुआ के भाषा जौन बा बाजार के अपना हिसाब से चलावेले, बाजार के हिसाब से उजुआ के भाषा ना चलेली। सब भोजपुरी के समस्या बाटे। भोजपुरी के संगे आज के अगर सिनेमा के बहुत लोग उदाहरण देला कि 10,000 20,000 लोगन के या 1 लाख से ज्यादा लोगन के नौकरी सिनेमा के हिसाब से मिलल बाटे। तो जब में भोजपुरी के वजह से वो नौकरी नहीं मिलल लोगन के। भोजपुरी सिनेमा बना ताटे और सिनेमा खातिर कुछ लोगन के जरूरत बाटे, एक खातिर नौकरी लागल बाटे। तो ये एगो मिसकंसेप्शन बाटे। बाकी रे बतकही के शुरुआत हम सबसे पहले चंद्रेश्वर भैया से शुरुआत कई चाहब कि जौन विषय बा भोजपुरी के केंद्र में राख के शिक्षा, साहित्य और रोजगार। रउआ शिक्षा के क्षेत्र में बानी, रउआ बहुत करीब से पूरा चीज के, तीनों चीज के देख रहल बानी। रउआ का लागत अटे भोजपुरी कहाँ बिया, कहाँ रहे के चाहिए ये तीनों क्षेत्र में, शिक्षा के क्षेत्र में, साहित्य के क्षेत्र में और रोजगार के क्षेत्र में भोजपुरी ये समय कहाँ पर बिया? जी भैया। देखिए, ये एगो आखिर की ओर से बहुत टटका, जी भैया, एकदम नया विषय बा।
भोजपुरी साहित्य शिक्षा रोजगार के लेके कभी भी रौरा देखत हो कब कि जब भोजपुरी पर बात होला तो बहुत साफ साफ खुल के बात कहीं ना हो पावे। जी थोड़ा सा हमनी के ऐतिहासिक पृष्ठभूमि में जाए के पड़ी। जी रौरा तो लगातार काम कर रहा बनी भाषा पर, भाषा विज्ञान से भी सरोकार बा। और बात कही हम सुनले बनी जी भैया कि एगो हमनी के हिंदी से एमए करे वाला के चाहे भाषा पढ़े वाला के सामान्य जानकारी बा कि भोजपुरी, मैथिली, मगही, खड़ी बोली हिंदी, बुंदेली, ये जितना बोली रही सा जी भैया जौन सन 1000 के आसपास 1100 के आसपास अपभ्रंश से निकल रही सा। जी भैया तो वही घड़ी भोजपुरी में जैसे गोरखनाथ के नाम आवेला, बाद में कबीर के नाम आवेला, भरथरी के नाम आवेला। जी भैया तो भोजपुरी के आम तौर पर कह दिया कि भाई हिंदी के एगो बोली है। जी भैया एगो आम धारणा बा कि भोजपुरी के हिंदी के पूरक मान लियाला, पूरक बोली, जी पूरक डायलेक्ट, कि हिंदी के पुष्ट करे के बा, हिंदी के सशक्त बनावे के बा, बोलियन के लेवे के बा, जौन हिंदी इलाका के बोली बड़ी सा उन्हीं के लेवे के बा। जी भैया लेकिन एगो बहुत बड़ा ये भ्रम बा हिंदी के चाहे भाषा के सामान्य पाठक के सामने कि भोजपुरी समानांतर चल होती है खड़ी बोली हिंदी के। जी लेकिन अभी तक भोजपुरी में जी भैया 1000 साल से ज्यादा समय से लिखात पढ़ा चला होत बा, लेकिन अभी भी भोजपुरी के स्वतंत्र करके लोग ना देखे, बिल्कुल हिंदी के पीछे खड़ा कर दिए एकरा के। और भोजपुरी में जो लगातार साहित्य भी लिखा रहा बा जी तो ओकर वो तरह से रिकॉग्निशन नहीं थे अभी भी। ओकर एगो अपन पहचान, जैसे सब कुछ के बाद हमरा अभी तो यह लगता है कि भोजपुरी इतना भोजपुरी में लिखला पढ़ला के बाद भी जी भैया ओकर अपन एगो पहचान, अपन एगो आइडेंटिटी स्वतंत्र नहीं बनल। बिल्कुल लगभग हिंदी बना चुकल बिया। जी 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 तो सबसे पहले तो हम ही मानिला जी भैया कि भोजपुरी के विकास तबे हुई जब ओकरा के लोग हिंदी से जोड़ के ना देखी, हिंदी के समानांतर खड़ा कल चाहिए। अभी जौन भैया एक सेकंड खातिर हुआ करो कल चा भी बहुत जरूरी बात बटे प्रमोद भैया, हम बताओ तनी हम 15 गो अध्यक्षीय भाषण जोन बाटे अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के हम पढ़नी हटे 15 भाषण जोन बा पिछला एक हफ्ता में हम करीब चौथा हाली पढ़ले बनी। जी लगभग हर भाषण में हर अध्यक्ष एह बात के कहले बड़े एह बात के अपना कि हिंदी बरियार हुई भोजपुरी के बरियार कैला से, यानी कि जौन बात चंद्रेश्वर भैया कहतनी लगभग ई एगो वजह बाटे। अब कुछ अध्यक्ष तो अंत में जब भाषण समाप्त कैले बड़े तो यो कहले बड़े जय हिंदी जय भोजपुरी। जी कृष्णदेव उपाध्याय जी अपना भाषण में भी ये बात के कहले बानी। हमरा अगर हम देखी तो ओकरा में भोजपुरी हिंदी के उपभाषा चाहे बोली ये बात वहाँ के ये बात के कहले बानी या आगे जाके वहाँ के खुद यह बात के काटत आनी। तो ये वो समस्या बाटे। जी भैया चंद्रेश्वर भैया बोली जी। ना देखिए जब कोनो रवा एगो भाषा पर बात करतनी, एगो बोली पर बात करतनी, तो वो सिर्फ एगो भाषा बोली पर बात ना होखी, वो एगो संस्कृति पर भी बात होखे लगेला। जी भैया सबसे पहले तो ये हमनी के देश के पॉलिटिक्स के विडंबना रहल बा जी कि भाषाई आधार पर प्रांत ना बनल। जी सबसे पहले तो भोजपुरी इलाका के बांट दिहल गई। जी कुछ हिस्सा बिहार में, कुछ हिस्सा यूपी में, कुछ हिस्सा छत्तीसगढ़ में, कुछ हिस्सा मध्य प्रदेश में। जी तो एगो कर
स्टेट ना बनल, ओकर एगो राज्य ना बनल। जी दोसर बात की अभी भी जे भी भोजपुरी में लिखे वाला बा जी भैया, वो हिंदी के आगे कर देता है, अब भोजपुरी पीछे हो जाती है। बिल्कुल कम से कम अब आज के दौर में भोजपुरी के जो कवि या लेखक वालों जी में ये चेतना आ जाए के चाहिए कि भोजपुरी साहित्य के अलग अस्मिता बा, ओकरा के भोजपुरी से जोड़ के मत देखो। बिल्कुल भोजपुरी साहित्य के अलग पहचान बा। जी जौन रउआ पाठ्यक्रम के बात करतनी, जौन हिंदी से लड़का एमए करता है सर, तो ओकरा में यूनिवर्सिटी ग्रांट्स कमीशन के एगो सर्कुलर बा, जी जौना में एगो लोकल डायलेक्ट के रखल जाला। तो अब जैसे गोरखपुर में, सिद्धार्थ नगर में, जैसे हमारा कॉलेज होता सिद्धार्थ यूनिवर्सिटी में, जी एक तो छपरा में, सिवान में, आरा में, देवरिया में जी बीए आ एमए में जी भोजपुरी के एगो पेपर के रूप में पढ़ाई हो रहा बा। जी तो ओकरा में एगो और रवक हम समस्या के तरफ इशारा कर रहा बनी। जी भोजपुरी लिखे पढ़े वाला जे लोग बा, जी। जे भोजपुरी के पाठ्यक्रम बना रहा बा, वो अपना आप में संगठित नहीं है। जी अगर अब गोरखपुर के पाठ्यक्रम देखब, जना के हमनी के विश्वविद्यालय हुबहू स्वीकार कर लेले बा, जी और अब आरा के पाठ्यक्रम देखब या अन्य जगह के, तो ओकरा में बहुत फर्क बा। जी अभी रवा भोजपुरी में जौन साहित्य के किताब संपादित किले वालो, जी ओकरा में जौन पूरा भोजपुरी साहित्य संसार बा, जी जी ओकरा में से चुन के रचनाकार लोग के निखे रखल जात। ओकरो में एगो क्षेत्रीयता बाद बा। जी अब जैसे गोरखपुर विश्वविद्यालय के पाठ्यक्रम देखें, उदय जी जानत नहीं, जी जौन किताब हमनी के पढ़ा रहल बनी जा भोजपुरी साहित्य संचयन, जी तो ओकरा में मुख्य रूप से जौन पूर्वी उत्तर प्रदेश के कवि या लेखक वालों जी वो लोग के रचना बा। अच्छा भिखारी ठाकुर एगो अपवाद हो सकेलन, बाकी एक आध लोग और अपवाद हो सकेला। जी रवा वीर कुंवर सिंह विश्वविद्यालय के पाठ्यक्रम देखब तो एगो अलहदा बा। हाँ अब देखिए सबसे बड़ दिक्कत का बा, एक और प्रश्न के तरफ हम इशारा कर रहा बनी जी कि ये बहुत दुखद बा। जी ये बताई कि जैसे भोजपुरी में कविता लिखा रहा बा, जी रवा हमरा के बता दें, रवा भोजपुरी पे इतना बारीक नजर रखिला, कगो संकलन बा अरज निहोरा लेखा भोजपुरी में, या कहानी के, उपन्यास के कको किताब बड़ी सा जना के सर्व स्वीकार्यता बा। तो अभी भोजपुरी अपने आप में इलाका के आधार पर बहुत बढ़ जाता है। जौन पाठ्यक्रम बन रहा बा, जौन रचना पर बात हो रहा बा, जी एने एगो और हम देख रहा बनी प्रवृत्ति जी कि भोजपुरी में जौन एगो सवाल एने बहस खड़ा भइल बा मौलिकता के लेके, जी जी तो ओकरा चलते भी जैसे भोजपुरी साहित्य के लोग विभ्रम के स्थिति में डाल रहा बा कि भाई भोजपुरी में तो कोई कहीं से कोनो मैटर उठा लेता। भोजपुरी में जौन किताब लिखा रहल बड़ी सा, जी ओहनी के अन्य भाषा के जौन लोग बा, लेखक बा, उनका मैंने वही लेखक लोग ओकरा भीतर साख नहीं बना पाओ। बिल्कुल लगता है कि भाई हिंदी में कोनो किताब पढ़ के हम भोजपुरी में लिख देनी, जी अन्य भाषा के प्रभाव लेके लिख देनी, जी या खुद भोजपुरी में अभी पिछला दिन जौन लोग बहस कैला, एक दो लाइव हम देखनी है, जी तो ओकरा में ई सवाल आ रहा बा कि आपस में लोग एक दूसरा के कॉपी कर लेता। जी तो इहो एगो बहुत गंभीर समस्या मुद्दा जी बा। बिल्कुल बिल्कुल आप भोजपुरी में देखिए कई गो दौर आयल बाटे। जी देश के आज़ादी के समय जौन हमनी के स्थानीय बोली रही सा, चाहे अवधी होखे, भोजपुरी होखे, ओकरा में बहुत अच्छा लिखात पढ़ात रहे। भोजपुरी में
दंडी विमलानंद सरस्वती के कहानी के संकलन छपल। उनकर बहुत सशक्त कहानी हमनी के पढ़ले बानी जाए, जी उनकर पाठ्यक्रम में पढ़ावल भी जाला। फिर एक बाद एगो लंबा दौर चलल, भोजपुरी के उपेक्षा होत रहल। बिहार में हमनी के मन पड़ता कि 78-79 में जी भोजपुरी अकादमी के स्थापना भई रहे। जी तो ओकरा में भोजपुरी अकादमी के पत्रिका निकले लागल। ओकरा में अच्छा अच्छा लोग लेख लिखे, गंभीर ललित निबंध, वैयक्तिक निबंध, जी व्याकरण पर, भाषा पर अच्छा अच्छा लेख आवत रहे, कहानी कविता सब छपत रहे ओकरा में। जी अगर एगो डायरेक्टर रहन हवलदार त्रिपाठी सहृदय, जी वो लोग वो दौर में बड़ा अच्छा अच्छा काम होते रहे। वो खुद मेघदूत के हिंदी में, मेघदूत के संस्कृत से जी भोजपुरी में अनुवाद कैलन विरहा छंद में। जी लेकिन धीरे धीरे अकादमी कमजोर होत गई, टूटत गई। जी ओकरा के वो तरह से सरकारी मदद ना मिलल। जी आ धीरे धीरे ओकर प्रकाशन वगैरह भी वो तरह से ना रह गई। जी अभी तो भोजपुरी में वो तरह से प्रकाशन उद्योग भी विकसित नहीं हो पावल। बिल्कुल भोजपुरी के पुस्तकन के बाजार में ले जाए खातिर जी कौन तरह के नेटवर्किंग और मार्केटिंग भी नहीं है। अभी जे लोग कुछ अपन पुस्तक प्रकाशित करा रहा बा जी निजी उद्यम से, जी जी तो वो शोषण के शिकार बा। तो भोजपुरी के सामने बहुत बढ़न चुनौती बड़ी सर नवीन जी। जी बिल्कुल भैया रुआ बात से 3-4 गो चीज तो बहुत स्पष्ट आइल बटे कि भोजपुरी साहित्य में साहित्य के जोन बा एगो जैसे अरज नहीं हो रहा कर हुआ उदाहरण देनी हटे। जी जी सबसे पहले तो सबसे जरूरी बा कि भोजपुरी के स्वतंत्र भाषा के रूप में देखल लिखे जाता। ई एगो हिंदी के कहीं ना कहीं हाँ जी एकदम ओकरा एथी में रखल जाता है, जैसे कि हिंदी ओकर अंगुरी ध के लेके चले ऐसन वाला सिचुएशन स्थिति भोजपुरी के सुझा बाटे। दूसर रुआ बात कहनी है बढ़िया संकलन के, बढ़िया रचना के। तीसर बात जोन बा भोजपुरी के अपन जोन बा एगो मानकीकरण के स्टैंडर्डाइजेशन अगर कहीं तो वो एगो बाटे। अकादमी के निष्क्रियता, सरकारी जोन अकादमी बनल बाड़ी सो निष्क्रियता बाटे। रउआ ए पूरा बात के ही हम आगे लेके चलब प्रकाश उदय भैया की यहाँ। प्रकाश भैया रउआ देखिए ये सिलसिलावार ढंग से चंद्रेश्वर भैया बतौनी है राउर का विचार बटे, मतलब भोजपुरी के कौना स्थिति में देखा तनी ये तीनों जो 3 गो एलिमेंट साहित्य, शिक्षा और रोजगार के लेके। जी भैया। हम तो देवेंद्र भाई से कहले रहे कि हमरा से हुकारी परवैया। अच्छा जोन भैया कहले तो हमहू टाइप के हम निकल जाए कह के। काहे कि यह विषय पर हम कभी ठीक से सोचले नहीं थे, मतलब जम के इतना समय ना रहे जो कुछ सिलसिलेवार ढंग से कुछ बात करे के बुझाए। भैया तब वो कुछ बात एक खाती हमने के क्षमा चाहब जा कि समय एकदम नहीं खींच देले एजुगा। हाँ बढ़ के नहीं क्या बोले के राउर अनुभव, चंद्रेश्वर भैया का अनुभव, प्रमोद भैया का अनुभव, ये अनुभव अतना काफी बा जे भोजपुरी के जे भी काम करता टे, चाहे भोजपुरी भाषा के जो अपन मातृभाषा माना ताटे ओकरा खातिर वो अनुभव काफी बाटे और अनुभव के ही शेयर करे के बाटे। जी जी ठीक बा, ना काफी मान ले तरह ये बढ़िया बा। तो देखी जौन नवीन भाई कहले है ना कि जौन भोजपुरी का अस्मिता चिंतन में जौन 15 गो व्याख्यान छपल बा जी, सब में कहीं ना कहीं हिंदी या भोजपुरी के लेके एगो बाजे हिंदी बनल रहे या हिंदी के मजबूत करे के बाद तो ये एगो दबाव बा भोजपुरी वाला लोग पर जी। दबाव बनावे वाला लोग भी बा जे हमेशा हिंदी भोजपुरी के लेके उन लोग एगो सफाई लेखा देत रहे के बा। बिल्कुल बिल्कुल। ये दबाव अभी हटल नहीं थे।
हट जाओ एक आदमी कोशिश करे, लेकिन ये दबाव हमनियो लोग पर बा, ये दबाव सब पर बा, हमनियो पर बा। ये सवाल जब जब आवत जाए तो कुछ ना कुछ कहे ही के पड़ी ओकरा के लेके। ना तो ये एगो सच्चाई बा कि हिंदी के बोली है, लेकिन वो खड़ी बोली हिंदी के बोली ना है। एगो ऐसन हिंदी जौन खाली नाम है एगो भाषा, जैसे बिहारी, एगो बिहारी के 3 गो बोली कहला ना, भोजपुरी, मैथिली, मगही, लेकिन बिहारी कोनो भाषा ना है, वो एगो भाषा वैज्ञानिक नाम है। वैसे ही हिंदी के बोली जब कहल जाला तो वो हिंदी खड़ी बोली हिंदी ना है, वो हिंदी एगो भाषा वैज्ञानिक नाम है, जौना की को बोली कहल जाला। एगो हिंदी परिवार बनावल भी जौना में खुद खड़ी बोली हिंदी भी एगो है, जैसे भोजपुरी है, जैसे मैथिली है, जैसे मगही है। एक कुल भाषा के अपन अपन बोली बाड़ी से भोजपुरियों के बाद, तो उनमें कहीं हिंदी के बात आवे के ना चाहे, लेकिन आ जाला। तो उ जैसे भोजपुरी के साथे हिंदी के बात आ जाला, वैसे सब भाषा के साथे आ जाए के चाहिए, तमिल के साथे आ जाए के चाहिए, तेलुगु के साथे आ जाए के चाहिए। जी। आ वही हिसाब में हमनी के बिना कोनो दबाव के ओकरा के सोचे के चाहिए। दोसर बात बा, उन्हें हम अभी ना जाए, ओमे बहुत गइला पे भूल भुलैया बा, ओमे कई बार हम कह भी चुकल बनी कुल के, प्रमोद भाई ओकर थी बाड़े। तो ये जोन शिक्षा आ साहित्य आ रोजगार जोन बा ना, हमें रोजगारे के महत्वपूर्ण मान के ई सोचत रहे कि हमरा लगे कोनो बात नहीं है। प्रमोद भाई अगर एक चर्चा करते रहल बाड़े तो हमरा उनका के सुने के बा बहुत ध्यान से। हम ऐसे एक तरह से कहल चाहते नहीं कि जोन भोजपुरी के शिक्षा बा ना, ओकर 2 गो रूप बा। एगो तो बा भोजपुरी में शिक्षा, एगो बा भोजपुरी के शिक्षा। तब भोजपुरी में शिक्षा के जोन स्थिति बा, तो हमनी तकले रहल बा, कोनो ना कोनो विधि हमनी के जोन शिक्षा पढ़ले बा आदमी प्राइमरी स्कूल वगैरह में, ओमे भोजपुरियों की कुछ न कुछ हिस्सेदारी रहल बा। प्रकट रूप से नहीं रहल, लेकिन स्थिति के चलते वो हिस्सेदारी रहल बा। कोनो मातृभाषा के माध्यम से शिक्षा जब देल जाई तो एगो बेहतर शिक्षा हुई, बेहतर ढंग से शिक्षा देल जा सकेला मातृभाषा के माध्यम से। ई कोनो साबित करे के जरूरत नहीं है, बहुत साबित बात बा। रुआ हिंदी के माध्यम से पढ़ब, अंग्रेजी के माध्यम से पढ़ब, तो एगो दोसर भाषा के माध्यम से पढ़ब, और कुल बुद्धि वो भाषा के समझे में भी लगी, और भाषा में जो समझावल जाता तो हम लोग समझे में लगी, तो दूर तरह से बटाइल रही, बहुत समय लगी, बहुत बुद्धि खर्चा हुई, और वो अपना भाषा में सीखल जाए, अपना भाषा में बतावल जाए, चाहे वो गणित होके, चाहे कोनो विषय होके, तो जल्दी समझ में आई, एमे कोनो शंका नहीं है, सुबह नहीं है। तो अगर मातृभाषा में शिक्षा देल जाए तो वो रोजगार से एगो अलग तरह से जुड़ जाए कि डायरेक्ट ना, लेकिन रुआ के ज्यादा प्रखर बनाई, रुआ के ज्यादा योग्य बनाई, रुआ के ज्यादा मौलिक बनाई, रुआ पिछलग्गू टाइप के ना हो, रुआ टू टाइप के ना हो, रुआ दूसरा के बात दोहरियावे वाला ना हो, रुआ आपन बातों में से निकालब। एगो प्रतिभा के जो विकास हो, एगो प्रतिभा जना के चलते हमने कि यहाँ आविष्कार खत्म हो गई, मातृभाषा के उपेक्षा के चलते आविष्कार एक तरह से खत्म हो गई बा। आविष्कार बाहर से आवता, हमने को बढ़िया से बना लेता नहीं जाए, सीख लेता नहीं जाए, पीछे चल देता नहीं जाए, ए में हमने के तेज बनी जाए, कहे कि हमने की मातृभाषा से बहरी निकल गई बन जाए, अपना में हइये नहीं खींचे जो कनेक्टिविटी खत्म बुझाता। प्रकाश भैया फोन आ गेल वहां के नंबर पे, ओही से जुड़ल रहल सर, आ गेल बनी। अच्छा, आवाज आवत नहीं क्यों वहां पे? हाँ प्रकाश भी आ गई बनी, ठीक बा जी, बोली। अनम्यूट कर दी, अनम्यूट कर दी, अनम्यूट करी, अनम्यूट करी। हो गई। हाँ बोली बोली। हाँ, तो हम ये कहते नहीं कि बहुत नहीं तो कम से कम जो ना भाषा में हमनी के सीखे बा, मान ली पढ़ावे के बाद रुआ हिंदी में, पढ़ावे के बाद भोजपुरी में, तो वो हिंदी के
पढ़ावे के बाद हिंदी में चाहे अंग्रेजी में, तो वो अंग्रेजी के वो हिंदी के अपना भोजपुरी के जरिए सीखल जाई, जी तब तो वो ठीक से पढ़ाई होके पाई, कम से कम वो भाषा के सीखल जाए। जी हमनी के तो एकदम चौपट हो गइल बा, हिंदी में भोजपुरी के व्याकरण घुस गइल बा, भोजपुरी में हिंदी के व्याकरण घुस गइल बा, आ कोनो भाषा में नहीं रह गए आदमी, ना भोजपुरिये के, ना हिंदीये के, ना अंग्रेजीये के। जी तो ये एगो खिचड़ी लेखा पाके लागल बा, काम चलाऊ टाइप के हमनी के भाषा हो गइल बा। जी आ काम चलाऊ टाइप की जब भाषा होला तो आदमी काम चलाऊ टाइप के हो जाला। आदमी मास्टर बनी तो काम चलाऊ टाइप के, शिक्षक बनी तो काम चलाऊ टाइप के, नेता बनी तो काम चलाऊ टाइप के, बेईमानियों करी तो काम चलाऊ टाइप के। ये वो चलताऊपन जो आ जाता ना, तो रोजगार में हमने के पीछे बहुत ढकेल देता। ये चलताऊपन के चलते, ये चलताऊपन भाषा के जरिए आवता। यह बात पर ना हमने के कोनो लीडर लोग के ध्यान बा, ना विद्वान लोग के बा, कि मूल में जाके हमने के खदड़त चल जाता। तो एगो तो भाषा के मदद बा रोजगार में, भाषा शिक्षा के जी तरफ से। भाषा में भोजपुरी में शिक्षा दिया है, तो कम से कम भोजपुरिया लोग जितना योग्य बा, जी ओकरा से ज्यादा योग्य पड़ी, जी जितना जितना लायक लौकत ओकरा से ज्यादा लायक हो जाई, आपन सोचे वाला हो जाई, आपन करे वाला हो जाई। तो उ एगो रोजगार के डायरेक्ट ना इनडायरेक्ट ओकर एगो अथी बा, इम्पैक्ट बा। जी भैया दोसर भोजपुरी के शिक्षा जौन बा ना, जी कि भोजपुरी सिखावल जाए, तो भोजपुरी सिखावल जाए केकरा के सिखावल जाए? भोजपुरी लोग के सिखावल जाए। केहू दोसर भोजपुरी सीखे आई, ई तब होई जब भोजपुरी में इतना महत्वपूर्ण चीज सामने आवे लगी, जौना कि दूसरा भाषा वाला लोग अपना के यहाँ लेल बहुत जरूरी समझे लगी। जी हिंदी पढ़े लगल लोग देवकी नंदन खत्री के उपन्यास पढ़े खातिर, तो जी भोजपुरी में वो कुछ अगर साहित्य वो पैदा करे लगी, जौना के चलते भोजपुरी बाहर के लोग के सीखल जरूरी हुई, तो वो एगो रोजगार के रास्ता हुई। बिल्कुल ये हमने के भोजपुरिया जे बा, ओकरो भोजपुरी सीखे के चाहे। एह बात के स्थापित तर्क से होके के चाहिए जी कि जौन ये बहुत मुश्किल है, जो ना भाषा मातृभाषा के सीखल, मातृभाषा अपने आवेला, मातृभाषा सीखे के ना पड़े, ओमे कोनो दिक्कत ना है, वो सब अपने सीख जाला। लेकिन जो अपने सीख जाला, ओमे जब हमनी के सीखे के कोशिश करी आदमी, अपने सीखल का भाषा में जब जाए लगी, भीतरे घुसे लगी, ओकर बारीकी समझे के प्रयत्न करी, जी तो एगो तो हुई कि हमनी के दोसर भाषा सीखल आसान हुई। ये अपना मातृभाषा के मर्म के जान रही ना, ओकरा खातिर फ्रेंच सीखल, ओकरा खातिर संस्कृत सीखल, ओकरा खातिर अंग्रेजी सीखल, ओकरा खातिर दोसर भाषा सीखल और समझल बहुत आसान हो जाला। भाषा लर्निंग खातिर अपना मातृभाषा के बारे के सीखल, मातृभाषा आवेला ही मानत नहीं, लेकिन मातृभाषा के भीतरे जाइल, ओकर मर्म के समझल बहुत जरूरी हो जाला। जी एगो और बात बा कि भोजपुरी के सीखल भोजपुरिया लोग खातिर कैसे जरूरी बा कि भोजपुरी में लभेराए मत, भोजपुरी में लपेटाए मत। रउआ देखत नहीं जौन गायक लोग जौन गावता, जौन लिखता, जौन सिनेमा बनता, वो भोजपुरी अपन ना सिखला के प्रताप हो कि एकदम लभेरा के, लपेटा के, लंगट होके, उहार होके ऐसा ऐसा चीज आवे लागता। तो उ एगो ओकरा से बचाव में लौकी। जी अब एगो दोसर जौन साहित्य या रोजगार के, इस शिक्षा रोजगार से हम जोड़नी है। अब ओकरा में अब ये तो बहुत बड़ा सवाल बा कि आजे काल भोजपुरी छोड़ी का पढ़ला से नौकरी मिले वाला बा। ये बहुत बड़ा सवाल बा ना कि रोजगार के हालत ऐसा बा कि पढ़ाई से रोजगार मिले, एकर कोनो चानस नहीं के बनत। लड़का तो पढ़त रहे से हमने के कॉलेज में कि दोसर कोनो काम नहीं के। अगर काम मिल जाए मैट्रिक के बाद, तो बहुत सारा लड़का इंटर करे ना आई है, इंटर पे काम मिल जाए तो बीए करे ना आई है, बीए में मिल जाए तो एमए करे ना आई है। काम ना मिलला बाहर आदमी पढ़ता, काम मिले करा खातिर पढ़ला के एगो दोसर एमबीए और इंजीनियरिंग वगैरह जौन बा लखटकिया पढ़ाई में आदमी जाता, ओकरा साथे कुछ कामों मिलता। लेकिन पॉलिटिकल साइंस या हिस्ट्री या हिंदी या बाकी सब विषय तो आदमी ऐसे पढ़ रहा बा कि दोसर कोनो काम नहीं है। ये एगो स्थिति हो गई बा जे बहुत बढ़िया बा,
अक्सर काम क्या मिलता, हिंदी पढ़ के हम हिंदी पढ़ावत नहीं, भोजपुरी पढ़ के केहू भोजपुरी पढ़ावता, यही कामों में रह गई बा। तो सीधे सीधे काम अब प्रमोद जी बताइए हमें का पोजीशन बा, का एथी मिलता तो ना साहित्य अगर देर देर ले हम बोलत होगी तो हमारा चुप करा दिया नवीन भाई। ठीक ठीक ठीक, वो बोली जी। प्रमोद भाई से सुन लिया, फिर कुछ बात कहे हुई तो मैंने वो साहित्य रोजगार के लेके जोन रहे तो खाली इतने कहे बा कि देखा साहित्य से रोजगार तो जुड़ी जाला, हमेशा से जुड़ल बा जी। इहो में सच्चाई है कि खून केहू जरावेला ओकर कीमत केहू पावेला। बहुत सारा लोग खून जरावत रहेला, नींव के ईटा बनल रहेला, ओकरा बाद ओकरा ऊपर से कमाए खातिर सिनेमा से गीत से सब वो आ जाला, ओकरा पीछे बहुत लोग के वो भाग्य है उजरत रहे के पड़ेला। ओमे कोनो कमाही खातिर साहित्य होके तो कोनो जरूरी नहीं है, लेकिन साहित्य कमवा भी देवेला, ओहू में कोनो शंका नहीं है। तो वो कुल बा, अब वो हम ढेर ना बतियाए, अभी हुकारी हुकारी कहले रहे लेकिन बोले तो ढेर बोल गए नहीं भैया हंसत है। ठीक बा, प्रमोद भाई के सुन ली, उनका हम वो कुछ सुचिंतित बोली है, हमने के तो औजा पथार बा। औजा पथार तो लिखत रहा, हाँ एक भी लिखत रहे भोजपत्र में। प्रमोद भैया से हमनी के बात करब, जब बहुत सारा बात निकल के आइल हटे रुआ सबके दिहल जानकारी से, मौलिक से लेके अब जोन खिचड़ी भाषा के भाषाई खिचड़ी जोन बन गिल बा, एगो चीज भैया भाषा के लेके जोन एगो हम सेंस माने कह सके कि एगो महसूस करता नहीं हम, खास करके एजुकेशन में जोन जोन प्राइमरी शिक्षा बाटे चाहे जूनियर हाई स्कूल में बाटे, भाषा 3 गो भाषा के लेके बड़ा रिजिड बना सा, एकदम ठोस बना सा कि 3 गो भाषा पढ़ही के बाटे कक्षा 3 के बाद। ओकरा बाद जोन बाटे कला से जुड़ल, नाट्य मंचन से जुड़ल, जोन की जोना में भाषा के बहुत गहिर रोल रहेला, उ कुल पढ़ाई में घर आ रहल बाटे। माने हम अपना बेटी के ही देख रहल बानी, जोन एकनी के ऊपर जोन भाषा के लेके, जोन आर्ट्स के लेके, जोन मतलब भाषा आधारित जोन चीज बाटे, कहानी लेखन के लेके, कविता लेखन के लेके, अपना अपना प्रिय साहित्यकार के नाम बतावे के बाटे, कौना कौना के केकर केकर किताब तू पढ़लू बाटे छुट्टी में। तो इस सारा चीज जोन बाटे अब आ रहल बा, ये हमनी के बेर ना रहे। हमनी के चाहे हम पिछला 15 साल पहले अगर हम बात करी तो प्राइमरी एजुकेशन में ये कुल सवाल अध्यापक ना पूछत रहे कि कौन किताब पढ़ल कौन किताब ना पढ़ल हटे। तो कहीं ना कहीं एगो माहौल फिर से वो तरफ में आ रहल बा। प्रमोद भैया से हम प्रमोद भैया के यहाँ जाई, रुआ सब बात भैया सुननी है, रुआ भी शिक्षा के क्षेत्र में बानी और रुआ बहुत नीमन से ये चीजन के देख रहल बानी। हमरा नहीं लागत कि भाषा पर मतलब रुआ जितना बेहतर जानता नहीं उतना मतलब बहुत कम लोग ए समय में, लोग बोले वाला बाटे, लोग प्रखर वक्ता बाटे, बाकी जो गुड़ जानकारी बाटे वो दिन मौलिक साहित्य पर बात होत रहे। तो हमरा संकोच नहीं खे कि जौन बात रहुआ कहनी प्रमोद भैया, शायद बाकी लोग अपन दुख अपन एथी जतावल, लेकिन रहुआ जौन बात सैद्धांतिक बात कहनी, हम उम्मीद करता नहीं कि ये विषय पर साहित्य शिक्षा रोजगार भोजपुरी के केंद्र में रख के का सैद्धांतिक होके के चाही, काथी के संभावना बाटे, वो विषय पर रहुआ बताएं। जी भैया। सबसे पहले आखिर के बहुत बहुत धन्यवाद प्रोफेसर चंद्रेश्वर जी। दूसर का बात कि प्रकाश उदय भैया हमारा ले बहुत बड़का डॉक्टर हैं, तो डॉक्टर प्रकाश उदय जी पोस्टरवा में डॉक्टर उनकर नहीं खेल गए से कह देनी हम। नवीन बाबू, देवेंद्र जी, फेसबुक से के माध्यम से बहुत सारा लोग जो जुड़ल बाटे, सब कोई के हमारे नमस्कार बा, प्रणाम बा। देखिए 2 गो बड़ भाई लोग सारा बोझा छोट भाई के कान्ही पर डाल देले बाटे, हम ये बात के खूब महसूस कर रहा बानी। प्रकाश उदय भैया जितना सफाई से बढ़िया बढ़िया बात कहतो गई ना, कहत कि ना के प्रमोद के सुनो, ये आशीर्वाद बनल रहे। ये विषय तनी बड़ बाटे, लेकिन हम 2-3 गो बात आज जौन बात भइल दोपहरिया में देवेंद्र जी का ओकरे बात सोचनी है कि विषय पर तो चर्चा कइल आज के समय का भी जरूरत बा, जौन भोजपुरिया पीढ़ी बाटे ओकरा खातिर भी बहुत जरूरी बाटे।
देखिए, हम शुरुआत रोजगारे से कल चाहता नहीं, चूंकि दोनों अग्रज लोग थोड़ा सा शिक्षा साहित्य का बात कैल है। रोजगार के क्षेत्र में एगो टर्म आवेला ऑर्गेनाइज्ड सेक्टर आ अनऑर्गेनाइज्ड सेक्टर, मतलब संगठित क्षेत्र असंगठित क्षेत्र के बात होखेला। नवीन जी जौन रउआ संभावना के बात कईनी है, जी भैया। तो ऐसे बड़ संभावना का हुई कि दुनिया में लोक भाषा के रूप में जी भैया। भोजपुरी के आगे तो छोड़ दें, आगे पीछे के बातें छोड़ दें, एकरा टक्कर में सैकड़वा स्थान पर भी कोनो भाषा होके, मतलब मान ले कि भोजपुरी का जनसंख्या रुआ 12 करोड़ मान लेता नहीं जी। दुनिया के कौनो लोक भाषा के स्तर पर जो इतना भाषा बाली सन वो लाख में बाली सन, बहुत ज्यादा हुई सन। तो एक आध गो भारतीय के भाषा में जो उनकी 1 करोड़ पहुंची सन, बाकी कोनो नहीं के। भैया एक सेकंड रह जाए, एगो चीज हम बतावल चाहता नहीं कि करीब 10 दिन पहले ये आंकड़ा जोन बाटे विदेशी संस्था के ही आई रहे, जौना में विश्व के 25 भाषा के नाव रहे, मतलब अलग अलग भाषा कोई, उनमें भारत के करीब 7 गो भाषा रही सब। भोजपुरी के विश्व में 25वां स्थान पर संख्या के हिसाब से भोजपुरी के नाव बाटे। अब भोजपुरी के उनमें संख्या दिहर गई रहे 5.12 करोड़, मतलब 5.25 करोड़ के लगभग भोजपुरी के संख्या दिखावल गई रहे। अब भारत में भोजपुरी के 7वां नंबर के भाषा बतावल गई रहे, दूसरा नंबर पर बंगला रहे। तो भोजपुरी के लेके जी भैया, हाँ बोली जी भैया। एकदम रुआ सही कहनी। एगो एथनोलॉग नाम के वेबसाइट बाटे जो दुनिया में सबसे बढ़िया भाषा के लेके काम करे सारा डेटा देवेले। जी भैया। लेकिन इहो ध्यान रखे को ही कि जौन 5 करोड़ का डेटा आयल बाटे, उ डेटा है जौने के बोले वाला लोग खुद दर्ज कैले बाटे कि हमार मातृभाषा ई है। जी। भोजपुरी क्षेत्र के लगभग 60% से बेसी लोग अपन मातृभाषा हिंदी गिनावेला, हिंदी बतावे। एगो अलग विषय बाटे, ओकरा पर समय मिले तो बाद में चर्चा कल जी। अभी हम 2-3 गो बेसी महत्वपूर्ण मुद्दा पर बात कल चाहता नहीं। जी भैया। कि कौनो भी समाज या भाषा के, खासतौर से भाषा के जब संभावना के बात होला तो 3 गो चीज जोड़ल जाला जी। एगो ई कि ओकरा के सरकारी मान्यता कितना बा, दूसरका ई कि सामाजिक मान्यता कितना बा, और तीसरका चीज ई कि ओकरे के बाजार के मान्यता कितना बा। जैसे अगर हम उदाहरण लेके कहीं तो हिंदी के संविधान द्वारा मान्यता मिलल बा, हिंदी के लगभग भारत के 60 करोड़ जनसंख्या अपन भाषा बतावेले, ये ऑफिशियल डॉक्यूमेंट में मानल जाला। और तीसरका चीज कि अंग्रेजी के तुलना में कमजोर होखला के बादो सिनेमा से लेके मीडिया, विज्ञापन इंडस्ट्री या जौन हॉलीवुड का एक्टर लोग बाटे वो हिंदी में विज्ञापन करे खातिर चल आवताटे। वो 007 वाला लोग भी आ जाताटे कि हम हिंदी में विज्ञापन करब। लगभग हर का कहल जाला कंपनी जोन की मार्केटिंग करल सब हिंदी में होता है। तो ये तीनों चीज हिंदी के लगे बाटे। अगर हमनी के एकरा से मुकाबला करे जाते सब भोजपुरी के देखल जाओ तो भोजपुरी के पास गजब के बाजार बा, मतलब इतना बड़ जनसंख्या, इतना बड़ क्षेत्र बाटे, नेपाल से लेके छत्तीसगढ़ तक। आज मान ली कि 5 करोड़ जनसंख्या मानी, तो जेकर 50 लाख जनसंख्या होला ओकरे खातिर कंपनी बाकायदा रिसर्च करे वाला व्यक्ति के रख के रिसर्च करे लिसन के ओकर का डिमांड बाटे, ओकरे हिसाब से विज्ञापन बनावल जाए ताकि वो हमार प्रोडक्ट खरीदे। तो 5 करोड़ वाला जनसंख्या खातिर तो कंपनी बहुत बड़ जी जान लगावत हुई से इमा कोनो संदेह नहीं। बिल्कुल। तो भोजपुरी के लगे बड़का बाजार बा, इमा कोनो संदेह नहीं है। लेकिन भोजपुरी के लगे सरकारी मान्यता नहीं है। आई बात कहे खातिर लोग हमके माफी मांग के जरूरत नहीं है, माफ करब। भोजपुरी के लगे सामाजिक मान्यता नहीं है। भोजपुरी या लोग के पास अपना भाषा खातिर मान्यता नहीं थी। ई एगो इतना बड़का चीज बा जौन आज तक भोजपुरी में रोजगार के संभावना जितना बन सकत रहे ओकरा के लगभग खत्म कैली बा। एक और हम 2 गो उदाहरण देता जी। एगो उदाहरण देता नहीं कि कुछ दिन पहले प्रेमचंद के सबसे बड़ जौन शोधकर्ता बारे कमल किशोर गोयनका नाम उनकर, वो प्रेमचंद का अप्राप्य साहित्य से लेके उनकर सारा विद्वता के छनले बारे एक से एक चीज निकल ले। तो हम उनसे एक दिन सवाल पिछला 10-15 दिन पहले पूछने के अच्छा होगा, ये बताएं कि लम्ही का रहे वाला रहले, भोजपुरी क्षेत्र का रहले, भोजपुरी में कौ गो सामग्री, कौ गो चिट्ठी चाहे कौन चीज रुआ के मिलल। गांव घर में तो भोजपुरी ना बोलत रहल हुई, उनका इतिहास में किताब में मिलल हुई।
जी मतलब भारतेंदु हरिश्चंद्र बनारस के रहो तो उनको कुछ पद भोजपुरी में मिल जाला, प्रेमचंद के का मिलल बा, तो वो कहले कि हमरा के आज तक कुछ नहीं मिलल। दूसर का बात कि भोजपुरी के दू गो बड़ नाम साहित्य के लोग बाटे, रामचंद्र शुक्ल के आ नामवर सिंह का हम नाम लेता नहीं, आई दोनों लोग बहुत बड़ इतिहासकार बाड़े, आलोचक कहल जाले, आ दोनों लोग भोजपुरिया क्षेत्र के रहले। एगो चंदौली के जियनपुर का रहना नामवर सिंह, आ रामचंद्र शुक्ल के रउआ लोग जनते बानी बस्ती के रहना। जी ई लोग अपना इतिहास में बार बार लोक भाषा का नाम ले ले बा, और जब नाम लेला तो अवधि का नाम लेला, ब्रज का नाम लेला, जैसे ही भोजपुरी के बात आवेला तो कन्नी खट जाला, भोजपुरी का नाम ना लिए, ज्यादा से ज्यादा ओकरा के पूर्वी कह दिया जाए। मतलब रामचंद्र शुक्ल पूर्वी शब्द का प्रयोग कैले बाड़े, खुद नामवर जी का हम लेख देखने एक आध गो पूर्वी शब्द का प्रयोग कैले बानी वहां के, जबकि ये दोनों लोग भोजपुरी क्षेत्र के जुड़ल बाटे। हमार कहना में ये बा कि जब अपना घर के लोग रउआ के अपना आप के मान्यता ना देही तो पड़ोसी या विदेशी से रउआ कैसे अपेक्षा कर सकता नहीं कि वो आके रउआ के मान्यता दे दे। एकर कई रूप बाटे, जैसे एकर सबसे बड़ रूप बाटे कि कौनो क्षेत्र में ओकर उत्थान होला, ओकरे में रोजगार बढ़ेला तो नायकन के तलाश कइल जाला। रउआ याद करी कि जब तक 83 का वर्ल्ड कप भारत ना जीतले रहे, क्रिकेट के कितना लोकप्रियता रहे, जबले गावस्कर और कपिल देव ना आयल रहा तौले लोग हमनी के बचपन में फुटबॉल खेलते रही जा, बनारस और पूरा इलाका, गाजीपुर का इलाका हॉकी खेलते रहे, फुटबॉल खेलते रहे। जी जब नायक पैदा भइल सन तो चीज बदले लगल। भोजपुरिया लोग अपना नायकन के छोड़ देला, कहला कि तोहन लोग ले ले जा, हमनी के ओकर चर्चा करे के जरूरत नहीं है। जैसे हम 3 गो नाव का उदाहरण ले रहा लोग के सोजा, ई मानल जाता टे, एक बात पर बाकायदा रिसर्च भइल बा कि पूरा भक्ति काल के उदय, कबीर के उदय, सिख धर्म के उदय, वो दौर के पूरा भक्ति काल के मूवमेंट में एगो व्यक्ति को केंद्रीय भूमिका रहल बा, ओकर नाम है गोरखनाथ। आ गोरखनाथ के ई कहे में कोई के संकोच ना होके कि चाहिए कि उनका से भोजपुरिया इलाका का कोनो संबंध बा। जितना योगी लोग घूमत रहे, निर्गुण गावत रहे, नेपाल में उनका पर सिक्का निकलत रहे, बाकायदा स्वर्ण मुद्रा निकलल बा उनका नाम पर। तो उ गोरखनाथ के पंजाबी सिद्ध कल जाई, बंगाली सिद्ध कल जाई। आ गोरखनाथ पर 2 गो किताब रुआ बढ़िया खोजे चलब तो मिलल मुश्किल हो जाई। उनकर 40 गो किताब वाली सन, एको किताब प्रमाणिक नहीं है। आई बात कहते हैं तो पीताम्बर दत्त बर्थवाल उनकर एगो रिसर्च कैले रहना, एगो रागे राघव कैले रहला, आ बाद में एक आध आदमी और कैल, उस सब के हम प्रमाण लेके करत हन। कुछ साल पहले, ज्यादा ना 3-4 साल पहले, एगो कार्यक्रम भइल जेएनयू में, जौन में पूरा देश और विदेश के लोग शामिल भइले। वो कार्यक्रम रहे रैदास पर, 90% लोग के बुझाइल के रैदास पंजाब के रहे वाला रहना। पंजाब में रैदासिया संप्रदाय चलला, सिख धर्म का एगो संप्रदाय के रूप में ओकर मान्यता बाटे। देश में भी वो लोग को बहुत बाटे। ऐसे ही और भी 2-4 उदाहरण हम दे सकता नहीं। हमार कहना में ही बाटे कि अपना नायकन के पहचाने के, अपना समाज के आगे बढ़ाए वाला लोग के जबले रुआ ना पहचाना, जबले और ब्रांडिंग ना हुई, तौले रुआ में आत्मगौरव के भाव ना आई। जौले आत्मगौरव के भाव ना आई तौले समाज मान्यता ना देही, और जौले समाज मान्यता ना देही तौले सरकार मान्यता देवे वाली नहीं के। चाहे जितना बड़ बाजार होके भोजपुरी के लगे, चाहे जितना बढ़िया जनसंख्या होके, जेकरे पास जनसंख्या बा, जेकरे पास खरीदारी बाटे, भाई जनसंख्या भूखे ना रही, ओकरे के सामान चाहिए। लेकिन अगर ओकरे के रुआ अस्मिता से नहीं जोड़ा, ओकरे के कोनो भाव ना दे तो का करी। जैसे एक उदाहरण और हम लेता है, 1932 में गुजराती सिनेमा में पहला सिनेमा बनल रहे, ओकर नाम रहे नरसिंह मेहता। नरसिंह मेहता हुए जिनकर गीत गांधी जी गावेले। हम देखें तो 1932 में गुजराती का पहला फिल्म बनल, 1935 में पंजाबी का पहला फिल्म बनल, 36 में उड़िया का, 35 में असमिया का, मराठी वगैरह तो बहुत पहले बन गए रहे। भोजपुरी के पहला फिल्म रुआ याद करी 63 में आवेला, 1963 में गंगा मैया तो है पेरी चढ़े। यानी लगभग 35 साल के बाद भोजपुरिया लोग आगे कदम बढ़ावत है। जे पहले आगे बढ़ गए ओकर ब्रांडिंग हो गई। गुजराती सिनेमा, मराठी सिनेमा, तमिल, बंगला के सिनेमा के रुआ देख ले, वो जितना आगे रुआ के लोग उतना भोजपुरिया सिनेमा ना लोग। तो मूल दिक्कत ही बाटे कि रोजगार के निर्माण करे खातिर संगठित क्षेत्र के जरूरत होला। अब भोजपुरिया समाज इतना
स्तर पर असंगठित बाटे, इतना अनऑर्गेनाइज्ड बाटे तमाम रूप में कि न तो एकरा भाषा के मान्यता मिलता, न एकरा में रोजगार के मान्यता मिलता, और न ही कोनो ऐसा क्षेत्र विकसित होता जनसंख्या होखला के बादो। हमके ये मालूम बाटे कि भोजपुरी मार्केट पर दूसरा भाषा के लोग, दूसरा क्षेत्र के लोग, दूसरा कंपनी के लोग कब्जा जमा रहल बा। आ वो लोग के कब्जा जमावे खातिर सबसे ज्यादा संसाधन भोजपुरिया भाषी लोग देला। जैसे रउआ पूरा फिल्म इंडस्ट्री में जाए तो सबसे ज्यादा मजदूर रउआ के भोजपुरिया इलाका के बेटे हैं, और सबसे कम नायक भोजपुरिया इलाका के बेटे हैं। अगर भोजपुरी में 1950-60 में 10 गो नायक निकल गए रहता, 5 गो नायक निकल गए रहता, तो एगो भरपूर इंडस्ट्री डेवलप हो गई रहता। ठीक वैसे ही जैसे कि एगो सचिन तेंदुलकर चाहे धोनी आ गए तो क्रिकेट खेले वालन के बड़का लाइन लग गई, वैसे ही 4 गो। अब जैसे एगो उदाहरण ले, एक बार बम्बई में का बा गाना हिट भइल तो कौ गो ओकरा पर गाना बन गया, कितना तरह के नकल ओकरा में शुरू हो गई। एगो पंकज त्रिपाठी आ गई ना तो कई लोग के एनर्जी मिले लगल कि हमहू तनी नायक बन जैती, हमहू स्ट्रगल करी, हमरो खातिर इंडस्ट्री बने, चाहे वो यूपी में बने चाहे बिहार में बने। तो मूल दिक्कत जो हमरा के बुझाताटे वही बा कि एक तो भोजपुरिया समाज के अपने लोग बुढ़ौती में जाके उनके बुझाइल कि भोजपुरी में हमरा के लिखे के चाहत रहे, जबले जवानी रहल तबले लगल कि भोजपुरी में लिखला से का मिली। आ सच बात बा का मिली, काहे के भोजपुरी में लिखल जाओ, भोजपुरी में लिखी, अपन जमीन बेच के किताब छपवाई या बाद में बांटी। जेकरा पास इतना बड़ आबादी बा, का भोजपुरी में एगो ढंग का प्रकाशन कोई व्यक्ति चलावे तो ओकरा के किताब छापे के ना मिली, चाहे ओकरे खरीदार ना मिली। लेकिन बताइए आज तक भोजपुरी में कोनो प्रकाशन भइल होखे? अगर बढ़िया ढंग से कोई कोनो भी इंडस्ट्री करे। आ एगो चीज और ध्यान रखे के बाटे कि पहले बाजार अथवा रोजगार का प्राइमरी सेक्टर रहा। प्राइमरी सेक्टर मतलब कि खेती रउआ कल, थोड़ा खनिज संपदा डाल दे, पेड़ पौधा का चाहे पशु धन से अपन आजीविका चलावतन ही, ओकरा के रोजगार कहल जाता। पूरा दुनिया में दिनों दिन रोजगार के क्षेत्र में प्राइमरी सेक्टर कम भइल जाता, और सेकेंडरी सेक्टर से भी ज्यादा टर्सरी सेक्टर जेकरा के सेवा क्षेत्र कहल जाला वो बढ़ल जाता है। और सेवा क्षेत्र का खासियत होला कि रउआ कहीं रह के कोनो काम कर सकता है। मतलब कि गुड़गांव में बैठ के 50 ठे कॉल सेंटर खोलल जा सकता, ओकरा में 20,000 लोग के रोजगार देहल जा सकता। रउआ फिल्म कहीं भी बैठ के आज के तारीख में बना सकता नहीं, ओकरा खातिर कोनो जरूरी नहीं है कि मुंबई में अथवा हॉलीवुड में जाए तब भी सिनेमा बने। लेकिन एगो चीज जरूरी बा कि ओकरा खातिर जन समर्थन और सरकार समर्थन चाहिए। एगो माहौल चाहिए कि रउआ कंपनी चाहे एगो कॉल सेंटर पटना के लगे अथवा बनारस के लगे खोल देनी तो काल कोई ओकरा पर मांगे लेवी मांगे खातिर ना आ जाए कि हिंजे चलेबा तो पहले हमरा के इतना पैसा दे तब चलो। तो नवीन जी कुल मिला के बात ये बाटे कि बाजार हमनी लगे बा, जनसंख्या का ताकत हमनी लगे बा, एगो खास तरह का शक्ति हमनी लगे बा जौना के संस्कृति कहल जाला। कल्चरल रूप में, संस्कृति के रूप में भोजपुरिया समाज इतना रिच बा जौना के मुकाबला शायद दुनिया में 2-4 गो संस्कृति कर सके। यानी रउआ लगे जनसंख्या बा, क्षेत्र बा और संस्कृति बा। संस्कृति पर हम ऐसे बल देता नहीं कि ऑस्ट्रेलिया के लगे बहुत बड़का क्षेत्र बाटे लेकिन ओकरे पास अपन संस्कृति नहीं है। अभी मुश्किल से 150-200 साल का इतिहास भइल हुई, लोग इंग्लैंड से आयल रहे, लेकिन रउआ लगे 1000 साल का इतिहास संस्कृति बहुत बढ़िया से मिल जाई। ये सारा चीज के चैनलाइज करके संगठित रूप में प्रस्तुत करे वाला एको सिस्टम हमनी के लगे नहीं के। बिहार में अथवा भोजपुरिया क्षेत्र में रोजगार को बहुत बड़ा चीज पर्यटन हो सकेला। रउआ कैमूर के पहाड़ी में एक से बढ़ के एगो चीज मिल रहा है। रउआ बौद्ध क्षेत्र में बानी, रउआ पुराना पौराणिक क्षेत्र के रूप में देख लें, प्रकृति के रूप में देख लें, नदी पर्वत पहाड़ के रूप में देख लें। लेकिन ये सारा क्षेत्र के तब तक ओकरे से रउआ अर्थोपार्जन ना कर सके ना जब तक कि ओकर पूरा इंफ्रास्ट्रक्चर या ओकरा के समर्थन करे वाला चीज ना मिल जाए। जो बात के प्रकाश उदय भैया कहत नहीं है, जैसे हिंदी में हम बताई ना कि हिंदी में रोजगार के कम से कम 40 गो क्षेत्र बाटे, जो में से एगो क्षेत्र है कि रउआ अध्यापक बन सकी ना। वही तरह अनुवाद का बहुत बड़ा क्षेत्र बाटे, और बहुत सारा कंपनी वाले सन, जितना चैनल वाला सन सब डबिंग चाहता सन की होके एक 20 मिनट या 30 मिनट का अनुवाद कैला पर ओकरे में
बहुत बढ़िया पैसा मिलेला, 50,000 से लेके 30,000 रुपया तक आराम से रुआ के मिल जाता। मतलब रुआ 2 दिन मेहनत करनी 30,000 रुपया कमा ले। अगर भोजपुरिया समाज में इतना जागरूकता हो जाए कि ढंग का चैनल आवे लगे, और ढंग का चैनल ना बन सके तो डब करके आवे भोजपुरी में, तो ओकरा में काहे ना रोजगार बन जाए। लेकिन वो डिमांड करे खातिर रउआ के पास एक बात ई चाहिए कि ना हमरे के अपना बच्चा लोग के, अपना समाज के भोजपुरी में शिक्षा देवे के। प्रकाश उदय भैया खेल गीत का बहुत बढ़िया जखीरा बा इनका लगे। आजकल अंग्रेजी में या हिंदी में खेल गीत आवेला, म्यूजिक लगा के लोग ओकरा के पेश करेला। आजकल यूट्यूब चैनल आ रहल बाटे, आ लोग ओकरा से बढ़िया कमाई कर रहल बा। का भोजपुरी में खेल गीत का खाली एगो चैनल निकाल देहल जाओ, और ओका बोका 3 तलुका से लेके 50 तरह का चीज बाटे जौना के कोई चाहे तो मार्केटिंग से पे जोड़ सकता। अचानक ओकरा में पैसा आवे लगे, तो पैसा निकाले खातिर मेन ये बाटे कि रुआ के संगठित होखल जरूरी बा। हमके बार बार ये चीज लगता है कि नायकन के कमी के कारण हर चीज कोयला के कारण, मतलब जे पहले आगे पैर बढ़ाई, जे पहले करी हमेशा रुआ से आगे। अगर पंजाब के लोग कोनो चीज में कदम बढ़ावल, फिल्म इंडस्ट्री में पहले गई, या कपूर खानदान पहले गई, तो कपूर खानदान के परिवार में 50 ठे नायक नायिका मिली हैं। रउआ साइड हीरो बन के चाहे पीछे कैमरामैन बन के रह जाए, तो राउत खानदान के 50 लोग कैसे नायक बन जाए। दूसर का चीज कि चूंकि हमनी के समाज असंगठित बाटे, ऐसे हमनी के बीच से पलायन, अब ब्रेन ड्रेन तो बहुत बा, लेकिन वापसी नहीं है। जैसे अगर बाकी समाज से पूछल जाओ कि वो लोग बाहर जाला कमाए खातिर, तो अपना समाज खातिर ले आके, गुजरात में हम बानी, कई गो गांव में सड़क बनावे से लेके सोलर पैनल लगावे का काम एगो एनआरआई कर रहा बा, चूंकि यहाँ से उठ के गईल बा। रउआ बिहार के क गो ऐसा गांव के नाम बताइए जहां से निकलल लोग, एनआरआई लोग, चाहे एनजी के बड़का बड़का अधिकारी, सबसे ज्यादा आईएएस पीसीएस तो बिहार ही ना पैदा करता है, यूपी पैदा करता है। कितना लोग बा जे अपने गांव की गोद ले होके, कितना लोग बा जे अपने गांव में शिक्षा के बढ़ावे देवे खातिर, चाहे अपने भाषा के बढ़ावे देवे खातिर कोनो काम के लिए होके। तो मूल बात ई बा कि अपना भाषा से प्यार करे वाला लोग के भयानक कमी बाटे। हमरे भोजपुरी के तुलना में बहुत छोट छोट ऐसा भाषा बाड़ी सन जौना में लोग बहुत बढ़िया काम कर रहल बा, एक दूसरा के जोड़ रहल बा, के ले आके कह रहल बा कि ना तो के इतना पैसा बाटे तो एगो सिस्टम शुरू करा, अपन काम कइल जाओ। भोजपुरी के लगे अकूत संभावना बा, लेकिन वो संभावना के एक्सप्लॉइट करे वाला, या वो संभावना के कार्यरूप देवे वाला, वो संभावना के मार्केट से जोड़ के, समय से जोड़ के, टेक्नोलॉजी से जोड़ के रोजगार में कन्वर्ट करे वाला शक्ति के भयानक कमी बाटे। आज का जमाना वो नहीं रह गल के रुआ हर जोत के खूब पसीना बहा के मेहनत करके बहुत आगे बढ़ जाए। अब तो ये बा कि रुआ 10 दिन मेहनत करके 2 चास खेत जोतनी 3 बीघा, एगो आदमी आइला 1 घंटा में ऐसा मशीन लेके अइलस कि 25 बीघा खेत जोत के रुआ से पहले बो बा के जाके अपन दूसरो धंधा कैलस, एक साथ 4 गो काम कर रहा बाटे। 2 साल के भीतर रुआ जहाँ खड़ा बानी रुआ बराबर खेत बा, लेकिन रुआ वहीं खड़ा रह गई, और दूसर का 3 करोड़ का अपन संपत्ति बना लेलस, 3 करोड़ लगा के एगो अलग बिजनेस खड़ा कर लेलस। तो जेकरे पास पूंजी रही, वो पूंजी से पूंजी बढ़ावत चल जाई, फिर वो बड़का मार्केट भी खोल रही, मॉल भी खोल रही, सिनेमा हॉल भी खोल रही, हो सकेला 4 गो फिल्म के फाइनेंस भी कर दे। और जब फाइनेंस करी तो वो अपना भाषा के फिल्म के करी, रुआ भाषा के फाइनेंसो करी तो ओकर सारा लाभ रुआ भाषा के वो ले लेही, रुआ पास कुछ नहीं के मिलेगा। तो भोजपुरिया समाज अभी भी विकास के वो दौर में रह रहा बा जहाँ खूब मेहनत करे तो जाना था, श्रम करे जाना था, मैनेजमेंट करे नहीं खे जाना। वो नीचे के लेवल पर तो बहुत सक्रिय बाटे, लेकिन ऊपरी स्तर पर संगठित होके अपना भाषा के, अपना समाज के, अपना साहित्य के लेके एगो ऐसा माहौल कैसे बनावल जाए कि हमरा समाज के, हमरा गांव के लोग के पैसा पहुंचे, वहां तक रोजगार पहुंचे, एकर कोनो प्रयास हमके बहुत दूर दूर तक नजर नहीं खे आवत। यह कारण बाटे कि समाज ये भाषा के साहित्यकार लोग के मान्यता नहीं खे देते। एक चीज के लोग याद रखें कि साहित्य बहुत ज्यादा पावर में कहीं नहीं थे। हिंदी के साहित्यकार लोग के बहुत अच्छा स्थिति नहीं थे। एगो साहित्यकार हुआ ना बता सकी ना जे खाली साहित्य लिख के बड़ा शानदार जिंदगी बसर कर रहा कि हम 4 गो बेजोड़ किताब लिखनी, अब जिंदगी भर हम खाली किताब लिखब, अब बढ़िया से कार, गाड़ी, बंगला ऐसी मेंटेन कर ले। स्थिति हिंदी में नहीं थे। अंग्रेजी में बाकी एगो बुकर पुरस्कार मिल गई तो अरुंधति राय
10-15 साल खातिर निश्चिंत हो गई, आराम से उनकर काम चल सकेगा। तो चूंकि खरीदारी हमनी के भोजपुरिया हिंदी के लोग अंग्रेजी का अनुदित किताब खरीदेला, वो अंग्रेजी के लेखक लोग के खूब आराम से चाव से पढ़ी। रउआ पूछब कि हिंदी या भोजपुरी के का हलवा हो, तो कहिए कि हम तो अंग्रेजी के खाली चेतन भगत के पढ़ी, दूसर कोई के हम नामे नहीं किया। ई स्थिति ऐसे बा कि हमनी का जो अगला पीढ़ी बा, हमनी का वर्तमान पीढ़ी बा, वो ढंग से समाज के पास अपना ताकत के निखे पहुंचौले। ज्यादा से ज्यादा हमनी के भावुक बनी जा, हमार माई बाबू बढ़िया काम कईना, हमनी लगे बड़ा बढ़िया संस्कृति बाटे, खूब त्योहार बा, आपसी रिश्ता बाटे, ये सब चीज ठीक बा। लेकिन व्यवहारिक स्तर पर हुआ जाई तब मैनेजमेंट के कमी, अपना ताकत के अनुभव के कमी, ओकरा के सही ढंग से इम्प्लीमेंट करके ओकरे के आज के समय के हिसाब से 21वीं सदी में जौन चीज का जरूरत बा, टेक्नोलॉजी के जरूरत बा, चाहे जौन चीज बाटे, ओकरा से जोड़ के रखे वाला नायकन के कमी बा। हमनी के ज्यादातर साइड हीरो, चाहे कह लें कि जो नेपथ्य में रहेला, पर्दा के पीछे रहे वाला, खूब मेहनत करेला, लेकिन कबो चेहरा ना लौकेला, वही रोल में रह गई बनी जा। आजुओ बहुत हद तक वही रोल में रह गई। जबले रुआ पर्दा पर सोझा नहीं आई, जबले रुआ अपना ताकत के पहचानब नहीं, तबले स्थिति बदले में हमके रुआ निराशावादी कह सकता नहीं, लेकिन हमके यह बुझाता है कि अभी भी हमनी के बहुत असंगठित बनी जा, बहुत पैसिव मोड में चलता नहीं जा। हमनी के अपन ब्रांडिंग करे नहीं खींचा जाना। जौन बात हमके तत्कालिक रूप से बुझाइल है, वो बात हम कुछ कहता नहीं, शायद सबसे बेसी समय भी ले लेनी। आगे रुआ लोग बात कही के आगे बढ़ाई तो कुछ बात बुझाई, तो हमहू कहब शायद ढेरे बोल देनी, इतना ना बोल दे बोले के चाहता। ना एकदम जरूरी बोले बनी भैया। हम रउआ से बताओ तनी कि 3-4 दिन पहले के बात हटे। पुष्य मित्र प्रभात खबर में रहले पहले, अब पुष्य मित्र के रउआ सब जाना तो खब, बहुत बिहार के बढ़िया पत्रकार हवे, बहुत फेमस पत्रकार हवे। वो एगो बात कहले कि बक्सर में पंचकोशी के जो मेला लागेला, ओइजा के फोटो लगौले रहले, लिट्टी चोखा वाला, जो एगो बहुत बड़ा मेला लागेला, लाखन लाखन के भीड़ ओइजा जुटेले। ये कोरोना काल में भी बहुत भयंकर भीड़ भइल बिया। तो एगो बात कहले लगे पंचकोशी के मेला पुष्कर के मेला लेखा मशहूर काहे ना हो सकेला। उस बात से हमारा ध्यान में आइल हटे कि आज से 40-50 या अंग्रेजन के समय में सोनपुर के मेला के चर्चा जोन बा विश्व में होत रहे। बिल्कुल, आज सोनपुर के मेला जोन बा सिकुड़ के एकदम हती चुकी हो गई बा। ओकरा ऐतिहासिकता के बात होला, ओकरा इतिहास के बात होला, लेकिन वर्तमान ओकर ददरी मेला बाकी मेला लेखा ही रह गई बाटे। बस एगो सरकारी तंत्र मंत्र जो लगा के ओइजा एगो ढोआ ताटे, सही बात रह गई ओकरा में एगो जो आकर्षण पे। बिल्कुल नायकन के कमी बा। भोजपुरी भाषा से प्यार लोगन के खाली जय भोजपुरी तक रह गई बाटे। बहुत प्रेम दिखाई भोजपुरी के, तो खाली जय भोजपुरी बोल के रह जी। प्रकाश उदय भैया हम रुआ की यहाँ आई भैया बानी। हाँ बानी। और प्रमोद भैया बहुत सारा बात कहनी है, ओकरा में 2-3 गो चीज जो बहुत जरूरी बा कि आखिर भोजपुरिया समाज कैसे इस चीज के अनुभव कर सकेला कि ओकरा ओकर उ सूत्रधार भी बन सकेला, उ नायक भी बन सकेला। आखिर कब ले उ बक्सर ढोवे वाला बन के ई सोच समा के रखले रही अपना भीतर ही। आ चाहे सूत्रधार बने खातिर ओकरा अपना भाषा अपना संस्कृति के छोड़ल जरूरी बा का? आखिर काहे ओकरा जवन हम गलत करनी वहू के भैया सुधार सकी ना। ना गलत के बात नहीं के, एगो जरूरी बात बा भैया। ना देखी नायक 1-2 लोग भइल बाटे, लेकिन जवन भाषा अपना गीत के 1947 में देती है हिंदी सिनेमा के, मोती बीए जोन बाड़े नदिया के पार के जब गीत लिखत रहे तो 1947-1946 के बात हटे। कठवा के नैया बनैया मलहवा, वो भाषा के नायक, वो भाषा के मतलब नायक। अब ओकरा बाद नायक तब देखे के चित्रगुप्त के बाद अगर बात करी जाए तो मनोज वाजपेयी तक हमनी के आ जाता नहीं, जा हो सकेला बीच में केहू होके। तो आखिर प्रमोद भैया जौन मुद्दा उठौले बड़े, जौन सवाल उठौले बड़े, आखिर भोजपुरी के सामाजिक मान्यता काहे नहीं मिलत? संवैधानिक मान्यता के बात तो तब कैली जब सामाजिक मान्यता मिल जाए। हो सकेला भैया? तो जौन प्रमोद बात कहत रहे ना, तो बड़ा सोच समझ के कहत रहे, आउ सही बात बा। लेकिन इहो बा हो कि ऐसन का भइल बा, चाहे ऐसन का हमनी के बानी, तो
ओकरा पीछे बहुत बहुत कारण रहल बड़ी सब। जी भैया। भाषा के बारे में सोचे के, चाहे अपना के आगे ले जाए खातिर सोचे खातिर जौन स्थिति होखे के चाही, जी वो अपना क्षेत्र के रहे नहीं खे दिया। पेट के चिंता से ऊपरे उठे दियाइत तो आदमी आगे बढ़ल रहते, आदमी सोचले रहते। अब एक बहुत ऐतिहासिक कारण रहल बड़ी सर। एगो हमनी के स्वभाव में जैसे ई बा कि आदमी सामने ना आवे, वैसे ही इहो एगो स्वभाव में रहल बा कि बड़ा लड़त भिड़त रहे वाला आदमी रहल बा। तू अपने के देख ल कतना लड़त रहेला। तो ऐसन आदमी से आदमी बाँचल चाहेला, आ ऐसन आदमी आगे मत बढ़े एकर चिंता रहेला। रुआ मैंने देखा, तू कुंवर सिंह से ल, चाहे शेर शाह से ल, चाहे पहले ही से ल, चाहे मुगल शासन होके, चाहे अंग्रेजन के शासन होके, जी भैया। उन्हीं के विरोध में इतना आदमी खड़ा भैली। भोजपुर माने भोजपुरी क्षेत्र के जो लोग रहल बा, वहाँ लोग पेट के चिंता से मत उबरे पावे, एकर चिंता आज तक के सत्ता के बा। ना उबरे पहिए तो जो प्रमोद भाई की जो चिंता बा ना, वो सब चिंतवा बहुत जायज बा। लेकिन वो चिंता कैसे करो आदमी हो, जैसे जेकरा खाए के नहीं खे मिलत, जेकरा कसहू जी जाए के बा, वो कहाँ तहरा भाषा में, तहरा भाषा के गौरव में, तहरा भाषा के साहित्य में पड़े जाए, काहे पड़े जाए। ओकरा लायक स्थिति अबहियो कोनो निकले, धीरे धीरे निकले लगी। जब स्थिति बने लगी, जब आदमी समझे लगी, तो स्थिति इहो बनहू लागल बा, थोड़ी धीरे धीरे निकलता। प्रमोद भाई कहला कि हमरा निराशावादी मत समझे, मैंने समझ लिया लो। तो हम तो कभी कभी टीवी पर लौके ला लो हो, दक्षिण भारत के सिनेमा लोग भोजपुरी में डब करके दिखावत लौके ला लो कुछ जब से ही बम्बई में काब आयल बा, तब से 2-3 गो सिनेमा वाला लोग से बात भइल है, तो लोग विचार कर रहा बा कि भोजपुरी में कुछ नया सिरा से शुरू कइल जाओ, कुछ नया सिरा से कइल जाओ। मैंने एगो बढ़िया चीज आ गई तो सोचे लागल बा लोग। लेकिन जे ओमे आवता, जेकरा लगे कुछ बा, जेकरा लगे कुछ साधन संपदा बा, उनका इतना जल्दीबाजी बा कि उ कौना विधि कमाई है या कौना कहाँ भोजपुरी के रसातल में ले जाके कमाई है, कोनो ठीक नहीं है। तो स्थिति जौन बा तौन बहुत कुछ ओकर ऐतिहासिक कारण रहल बड़ी सा, जोना के चलते आदमी ओइसन सोचे वाला। एगो बात और रुआ से भी हम कहल चाहतनी, एगो बात खाली जोड़ल चाहतनी नवीन जी। जी भैया। हमार एगो अनुभव बाटे कि जवन समाज अपना भाषा के बहुत महत्व ना देहलस, वो हर क्षेत्र में पिछड़त चल गई। जैसे गुजराती समाज या पंजाबी समाज घड़ी भारत के सबसे बड़ अगुआ बाटे, तो एगो बड़ कारण इहो बा कि दोनों भाषा के कबो छोड़ल लोग ना हमेशा आगे बढ़ल। तो जौन भैया अभी प्रकाश भैया बताओ तनी है कि मुगल काल से लेके वर्तमान तक आज भी सत्ता भोजपुरिया लोग के नहीं चाहत कि पेट के लेवल से ऊपर उठे। का एकरा पीछे इहो कारण बा कि भोजपुरिया लोग चूंकि अपना भाषा के, अपना संस्कृति के वो ढंग से महत्व ना देहल, ओके लेके आगे ना बढ़ल, यही से वो रोजगार, राजनीति या दूसरा तमाम क्षेत्र में कहे खातिर विधायक, सांसद तो खूब भइले, लेकिन वो लोग अपना भाषा खातिर का कइल, अपना क्षेत्र खातिर का कइल, सवाल उठावल जाए तो मामला बहुत पीछा सिद्ध हो जाला। बिल्कुल। यहीं पर प्रकाश भैया चंद्रेश्वर जी से हम विचार चाह। देखा हमनी के भारतीय माने भोजपुरी ना, भारतीय संस्कृति में भी कोनो न कोनो दोष रहल बा ना, जोना के चलते इतना साल आदमी गुलामी में बितौले बा। कौन दोष रहल बा ना, कोनो बहुत बड़ दोष बा, कोनो बहुत बड़ छेद बा, जोना के चलते इतना दिन आदमी गुलामी में रहल बा। तो भाषा से जोन प्रेम बा ना, भाषा से जोना समाज के प्रेम ना होई, वो समाज तो चली जाई। लेकिन ये देखा ना कि धीरे धीरे
भोजपुरी ना जौना कि तू कह तरह हिंदी क्षेत्र जौना के लोग कहेला ना, वो जी पूरा हिंदी क्षेत्र के ई हाल बा कि उ भाषा से प्रेम राखे वाला क्षेत्र नहीं छे। बिल्कुल चाहे वो बिल्कुल। हिंदी वाला लोग होके, चाहे अवधी वाला लोग होके, चाहे हम्म, थोड़ा सा हम मैथिली में देखे ने कि कुछ बा, जी लेकिन उहो वैसा नहीं खे जैसे बंगला में बा, जैसे तमिल तेलुगु भाषी लोग के अपना भाषा से प्रेम बा, भाषिक अस्मिता के जौन पहचान बा। तो उ एगो बहुत बड़ कारण बा जोना के चलते आदमी पिछड़ल बा। आ उ जागे एकर कोनो उपाय नइखे लौकत भई। अभी त हम ई देखत है ना कि अंग्रेजी के इतना ललक आदमी के समाइल बा। अब त 6 घंटा में पढ़ लीजिए, 96 घंटा में पढ़ लीजिए, ई कुल आइल बा, सब के सब ओकरा के पीछे पड़ल बा। तब ही ओमे कोनो उद्धारो नइखे लौकत ओकरा हिसाब से। त प्रमोद भाई जो कहत रहे तो ठीक कहत रहे। अब इहे बा जे हमनी के अपना अपना स्तर पर जेकरा से जितना संभव होके उतना एह गौरव के जगावे के कोशिश करे, आदमी करत रहल बा, ई करत रही आ इहे कर सकेला आदमी। तो ओकरा भीतर से जौन रोजगार के जौन जागी तौन जगी। अब ई देखा प्रमोद भाई कि मॉरिशस में भोजपुरी के अंगुरी पकड़ के हिंदी पहुंचल। जी आज हिंदी के तो कुछ स्थिति बा, बहुत, हाँ भोजपुरी लेकिन खत्म बाहर हो के गई, देशन में भोजपुरी की स्थिति उतना बढ़िया नहीं खे। एकदम नहीं थे। जी काहे नहीं खे कि हमनी के स्वभाव में कहीं बा कि दूसरा के ऊपर उठा देवे के बा, दूसरा में मिल जाए के बा। जौन जब संघर्ष करे के होई तो हमनी के आगे जाई, इतना मिला के राखे के चिंता बा ना, इतना एगो एगो एकरा के बड़प्पन कहला कि जी अपना के दूसरा में लुकवा देनी। हम जाई बंगाल में तो कोशिश करब कि बंगला लेखा बोली, हम जी जाई कचहरी में तो कोशिश करब कि कचहरी वाला भाषा में बोली। हमार कोनो हैसियत नहीं के हम ओकरा में समा जाए, ओकरा में घुस जाए। तो जी एकर जोन अच्छाई होत होके तो अच्छाई होई, लेकिन जोन बुराई है तो सामने बा, जोन प्रमोद भाई बतौले है। ई एगो कहीं से स्वभाव में घुस गइल बा, एगो बड़ भाई होखे वाला स्वभाव, एगो मिला के चले वाला स्वभाव। तोहरे बात रही, तू ही ऊपर रह, हम छुप के रहब। तो आपन भोजपुरी के हटावत हटावत क्रियोल में जब लसारल लोग क्रियोल में, तो पहले भोजपुरी के शब्द ज्यादा रहे ओमे, जी अब वो भोजपुरी गायब हो गई। जी ओकर अपनावे खातिर आदमी ज्यादा तैयार बा, आपन कुछ दिखावे खातिर। हम तो कुछ है नहीं, हम एकदम से धसल बनी, गिरल बनी, प्रभु जी हाँ पति तनको टीको। तो ई हालत ई एगो स्वभाव में शामिल बा। ओकर कचोट अब ऐसन जागे तो एगो बड़ बात होला, ओकर ओकर गौरव लेखा हो गइल बाटे मनवा में सबके जी कि तू ही रह, तुहरे बात रहल, तू ही तहरे पहचान रहो। हम कहीं भीतर लुकाइल रहब, हम कभी पीछे लुकाइल रहब, हम नींव में रहब, हम यहाँ रहब, हम वहाँ रहब। ई कुल एगो स्वभाव में शामिल भी बस सोचे के पड़ी कि अब कितना दिन ई चली, कहियो न कहियो खड़ा होके के पड़ी। तू देखबा हमनी के संयुक्त परिवार जोन होली सन, तो में जे मलिकार होला उनकर दशा सबसे खराब होला। उनकर लइका सबसे खराब हालत में रही, काहे कि मलिकार हवे उ हम अपना लइका खातिर नहीं करत, अपना भाई के लइका खातिर करत नहीं, ई उ देखई है। अंत में उनकर लइका विस्फोट कर दी, अंत में उनकर लइका घर अथी कर दी। लेकिन उ बड़ा अपना लइकन खातिर खल पात्र के रूप में रही है, दूसरा खातिर भल पात्र बने की कोशिश की। तो ई रहल स्वभाव हो, एक कोनो का निदान होई अभी सोच लो कि ये एगो स्वभाव में बस गइल बा, भोजपुरिया स्वभाव में। आ ई लगभग भारतीय स्वभाव में भी बा, भोजपुरिया स्वभाव में ज्यादा बा। जी कहो सही प्रमोद कहता नहीं भाई, भैया। अब का भोजपुरी में भोजपुरी में ज्यादा बा, ओकरे बाद हिंदी में ज्यादा बा, ओकरे बाद भारतीय में ज्यादा बा। हाँ, हिंदियों में के बा, हिंदियों में भोजपुरिये वाला लोगवा न बाटे हो।
अभी जी, देखे उ जन हम लोग बा ना कि हिंदी बचाओ हिंदी बचाओ, उ लोग के का जी। है, आ उ लोग अपना भोजपुरी के बलिदान देता लोग। उ लोग ए गौरव जी। में बालो कि हम भोजपुरी के बलिदान दे रहल बनी, आ एगो दूसरा भाषा के हिंदी के बचावे में, हिंदी के आगे बढ़ावे में लागल बनी। उन लोग के कम गौरव बा हो। उ लोग तहरा के सही। देख के खिसियाई लोग कि देखई कितना स्वार्थी आदमी बा, अपना भाषा के बात करता, अपना अथी की बात करता। आ उ लोग कही लोग जे महान हलो। आ कोनो कोनो जी। विधि महान साबित कइल जा सकेला वो लोग के भाई। अपन जे कटावता गर्दन, अपन जे भाषा दान करता, सब करता, सब छोड़ के हिंदी खातिर पड़ल बा। तब वो हिंदी के कुछ उजियाइल ना। काहे कि अभी जब उहे लोग घुसल बा हिंदी में, तो हिंदियो पड़ गइल बा कि हमार मुड़ी काट ला अंग्रेजी के ले आवा। तो ई तो बढ़ले बा ना, ई सुभौआ में शामिल बा। तो ओकर तो भोगदंड भोगे के बा। भूगंड भोगे के भाई बात हिंद महासागर के मोती में रामधारी सिंह दिनकर जी लिखत रहने कि अगर भोजपुरी मॉरिशस में नहीं रहती तो हिंदी की लता मुरझा जाती। तो हिंदी के बचावे खातिर ओगरी भोजपुरी सोझाई रहे। दिनकर के टाइम के बात हटे। आज हम कुछ दिन पहले महात्मा गांधी विश्वविद्यालय बाटे वो जगह मॉरिशस में, मौका में जी। हाँ, और हिंदी के नाव पर पूरा खुलल बाटे। ओकरा में भोजपुरी के तनकी सा पढ़ाई होला। तब भोजपुरी के बचावे खातिर हिंदी आगे अलिबिया जौना हिंदी खातिर भोजपुरी ओइजा खत्म हो गई। खैर ये एगो बहस के विषय हो सकेला कि जौना के चंद्रशेखर शुरुआते में कहनी हटे कि भोजपुरी के भोजपुरिया लोगन के दिमाग में चाहे दिल में हो सकेला भोजपुरी के प्रति अगाध प्रेम होखे। काहे कि राष्ट्रपति भवन में उस समय फगुआ एथी गवात रहे भोजपुरी में। जगजीवन राम से लेके दिल्ली में कौन संस्था भी रहे वो गरीब, वो संस्था के बाद में ना अजीत दुबे जी भी रखनी अपना संस्था के, भोजपुरी समाज के संस्था रहे। भोजपुरी के बोलबाला रहे। अब भोजपुरी वही एरिया में, वही क्षेत्र में अब मनोज तिवारी इहो कहता रहे कि भोजपुरी बोली है कि भाषा, इसके लेके कंफ्यूजन है और इसीलिए इसको संवैधानिक मान्यता नहीं मिल सकती है। तो ये बहुत सारा समस्या बाटे। चंद्रेश्वर भैया एगो बात कहनी हटे स्वतंत्र भाषा के लेके सवाल बाटे कि आखिर लोगन के बीचे भोजपुरिया लोग जोन बात जय भोजपुरी के अलावा आगे नहीं के बढ़ पावो, चाहे अपना नायकन के देख नहीं के पावो, समझ नहीं के पावो। एकरा पीछे भाषाई स्वतंत्रता कारण हो सकेला का? चंद्रेश्वर भैया मतलब रउआ का लागत है कि आखिर का होके के चाहिए जौना से लोगन के भीतर गौरव बोध 1 मिनट के चाहे 1 साल एक पीढ़ी के कई पीढ़ी में ई होला। बाकी आखिर का हो सकेला? आखिर रउआ माध्यम से हमनी के जानल चाहता नहीं जा कि का कइल जा सकेला कि प्रमोद भैया जौना बात के निराशा के बात कर रहल बानी, जोन के एगो सच्चाई बाटे हमनी के सोझा। अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन जैसन संस्था बहुत बनली स, आखर लेखा बहुत संस्था बनली स, अनेकन संस्था बाड़ी स, बाकी वो गौरव बोध नहीं आवत भोजपुरिया लोगन के बीच में। तो आखिर का कइल जा सकेला, का हो सकेला, का तरीका बा? जी देखिए प्रकाश उदय प्रमोद तिवारी जी के सुनला के बाद से कुछ बात सूत्र रूप में सामने आ रहा बा जी। उससे हमारे सहमति भी बा जी कि जैसे उदय जी को बहुत अच्छा बात कहले हैं कि भोजपुरी इलाका में जो भोजपुरिया लोग बा जी, ओकरा में अपना बोली या भाषा के लेके जी, अस्मिता बोध बा, वो प्रखर नहीं है जी, वो सुतल बा। सहमत बानी हमें बात से। प्रमोद जी दूगो बात बहुत अच्छा कहले हैं कि भोजपुरी के ना तो सरकारी मान्यता बा ना सामाजिक मान्यता बा। तो सामाजिक मान्यता जब नहीं थे तो सरकारी मान्यता कहाँ से हो जाएगी? तो एक उदय जी को और बात कहले हैं जो पेट वाला बात कहले हैं कि मैंने भोजपुरी इलाका जोन बा बहुत रोजी रोटी के लेके संघर्ष करे वाला इलाका रहल बा। भाषा साहित्य पर उतना ध्यान नहीं दिले, जबकि इहो बात उभर का रहल बा कि संस्कृति बहुत संपन्न रहल बिया भोजपुरिया इलाका के। त्याग वाला, कुर्बानी वाला संस्कृति रहल बिया, कोई के आगे क देवे वाला संस्कृति रहल बिया। हम शुरुए में देखी जो को बात कहल चाहत रहनी है, ये सब बात अपना जगह पर बा कि भोजपुरी में 2-3 तरह के लोग बा लिखे वाला। कुछ लोग बा जो सिर्फ भोजपुरी में लिख रहा बा, कुछ लोग बा
जो हिंदी और भोजपुरी दोनों में लिख रहल बा। कुछ लोग हिंदी में भोजपुरिया इलाका के बहुत नेम फेम पा गए हिंदी में, तो कुछ भोजपुरी में भी लिख दिया। जैसे मैनेजर पांडे के कबो कुछ लेख आ जाता, विद्यानिवास मिश्र जी लिखले बनी, हजारी प्रसाद द्विवेदी जी कुछ लिख दिले बनी। लेकिन जन शुरुए में हम मूल जन संकट के बात करनी है, जन मूल दिक्कत और कठिनाई के बात करनी है, वो हमारा समझ में ही आ रहा बा कि भोजपुरी के लेके हमनी के इलाका में भोजपुरी लिखे पढ़े वाला के दिमाग में भी ये बात प्रमुखता से नहीं है। वो एगो प्रवृत्ति बा कि भोजपुरी के वो दोयम दर्जा पर मानता, हिंदी आगे आ जाती है। देखिए रवा बहुत बड़ सवाल खड़ा कर बनी, ये जो टॉपिक दिले बनी शिक्षा वाला बात में भी हम कहल चाहब कि अभी तो अंग्रेजी के आगे हिंदी जोन बिया वो शिक्षा के लेके दीनहीन स्थिति में बिया। अक्सर हिंदी में ये प्रश्न उठेला कि भाई तकनीकी विषय के, विज्ञान के विषय के अभी वो तरह से ढंग के पुस्तक तो हिंदी में नहीं है, तो भोजपुरी में तो अभी शुरुए नहीं है भाई जी। तो जहाँ तक शिक्षा के बात बा तो ओकरा में प्राइमरी से लेकर के उच्च शिक्षा तक भोजपुरी में पढ़ाई कब शुरू हुई? जब वो इलाका के सरकार चाहिए। देखिए बहुत बड़ जन विडम्बना बा जौना की तरफ हम इशारा कर रहा बनी कि जब भाषाई आधार पर प्रांत बनल रही आजादी के बाद, तो हमनी के भाषा के एगो ठोस शक्ल मिलल रही, ओकरा के राज्य स्तर पर मान्यता भी मिल रही। शिक्षा में, रोजगार में, जब शिक्षा मिली तो रोजगार भी मिल सकत रहे। लेकिन भोजपुरी इलाका के कई तरह से बांट दिहल गई। एक हम खास जोर दे रहा बनी कि भोजपुरी बोले वाला जो लोग बा ओकरा के कई गो स्टेट में बांट दिहल गई थोड़ा थोड़ा करके। रामविलास शर्मा हिंदी में एगो प्रश्न उठौले रहन, रवा सब पढ़ले होखब, हिंदी जाति के सवाल। वही ढंग पर हम कहल चाहतनी कि भोजपुरी भाषा बोले वाला जो लोग बा ओकरे के बांट दिहल गई। तो भोजपुरी कहीं ना कहीं से जौन आज दुर्दशा झेल रहा बिया, भोजपुरी के सामने जौन एगो बहुत बड़ा संकट बा, ओकरा पीछे कहीं ना कहीं से हमनी के देश के राजनीति भी बा। जौन हमारे देश में सत्ता रहल बा, केंद्र में, प्रदेश में, वो कहीं ना कहीं से भोजपुरी के उपेक्षा कैले बा। भोजपुरी में लिखे वाला लोग हिंदी के चलते मतलब सर्वस्व भोजपुरी के ना देके जैसे हिंदी के दे रहल बा। रउआ बात से हम सहमत बानी। ये चीज के प्रमोद भैया एगो वाक्य बताओ तनी, हम नाव ना लेब और साहित्यकार के, बाकी करीब करीब 5 या 6 साल पहले एगो हिंदी के इस समय के चमकत साहित्यकार, चाहे दू आदमी बाटे, हम रुआ से बात हुई पर्सनली तो हम बता दे। जी लोगन के लेखनी लिखल जोन बा पहले भोजपुरी में वो लोग लिखत रहे, अब बढ़िया लिखत रहे भोजपुरी में जी। अब जोन बाटे भोजपुरी में मन ई सोच ली कि हमरे के वो अपन लेख दिले रहे, हम वो लेख के प्रकाशित करवैले रहनी, भोजपुरी में वो लेख रहे। अब ओकर वो लोगन के हिंदी में किताब भी आ गई, अब वो लोग भोजपुरी लिखे के नाव नहीं खेले। जी माने ई समझनी कि हम वो लोगन के प्रोफाइल पर अगर कमेंट भी करतनी तो वो लोग जोन बाटे रिप्लाई भी जोन करत हटे वो हिंदी में आवत हटे। ना कहीं से देखी, कहीं ना कहीं से ही एगो इन्फीरियर भावना बा भोजपुरी के लिए। बिल्कुल ये हम बात कहल चाहतनी कि आज के तारीख में ठीक जौन हिंदी या अंग्रेजी के लेके एगो भावना बनल बा, कहीं ना कहीं वह भावना भोजपुरी या हिंदी के लेके तो बनल नहीं नो। अच्छा देखिए, अभी भोजपुरी फिल्म के बात कही लो, मैंने हिंदी में तो एक आध गो रवा अच्छा सिनेमा देखे के मिल भी जाई, लेकिन लगातार शुरू में भोजपुरी में अच्छा फिल्म बना रहे। जब मैं विदेशिया, गंगा मैया तो है प्यारी चढ़ेबो, या कई गो फिल्म
जी लेकिन लगा मैंने आज भोजपुरी फिल्म के का पोजीशन बा। अभी रवा कोनो चैनल पर, भोजपुरी चैनल पर भोजपुरी सिनेमा देखे शुरू करी जी तो ओकरा से अंदाजा लगा सकता नहीं कि उनमें कितना न्यूडिटी बा, कितना भदेशपन बा। आ ओकरा से भोजपुरी संस्कृति हमनी के संपन्न नहीं होत बल्कि और विपन्न हो रहा बिया। तो भोजपुरी में कोनो तरह के सार्थक सिनेमा बने, कोनो सार्थक धारावाहिक बने, कोनो वो तरह के अच्छा भोजपुरी में जे कुछ लोग लिखे वाला बा भी जी ओकरा के वो तरह के भोजपुरी इलाका में स्वीकृति भी नहीं मिल पाओ। खास तौर से गीत के छोड़ दें, जी जैसे भोजपुरी में कुछ गीत बहुत लोकप्रिय हो गए सा, ओकरा के बहुत गावल जा रहा बा। भिखारी ठाकुर बने, महेंद्र मिश्र बने। अभी भी भोजपुरी इलाका में जी महेंद्र मिश्र के पूर्वी छोड़ दी, भिखारी ठाकुर के गीत के छोड़ दी, जी आ कुछ जन गीतकार भी रहल वालो जैसे गोरख पांडे, विजेंद्र अनिल वगैरह। जी ओकर लोकप्रियता के एगो अलग कारण बा। जन आंदोलन आ जन संघर्ष एगो संगठित मंच पर सब गीत गावल गइल बा। जी लेकिन अभी भी वो तरह से सामाजिक स्वीकार्यता नहीं है। जी अब प्रमोद जी एगो अच्छा बात कहलान कि हमनी के भोजपुरी इलाका के जौन इंटेलेक्चुअल वालो, जौन लेखक कवि या गीतकार वालो, जी वो कम से कम भोजपुरी इलाका से अपन कोनो आइकॉन नहीं खड़ा कर पाओ लोग। बिल्कुल जैसे प्रमोद जी इहो बात अच्छा कहलन कि हम लोग आपन नायकन के तलाश नहीं जा कर पाओ, उन्हीं के हमनी के प्रोजेक्ट नहीं जा कर पाओ। कि कई तरह के विडम्बना विसंगति बड़ी सा, लेकिन हम तो इहो कहब कि सब कुछ के बाद भी जी पूरी साहित्य जौन बा वो लगातार सिर्फ सर्वाइवे नहीं करत बल्कि आगे बढ़ रहा बा। कहीं से वो तरह से हम देखिए निराशा के बाद कई निराश भइल कोनो बुरा चीज ना हो, निराश हो सकता नहीं, जी लेकिन कहीं ना कहीं से भोजपुरी में बहुत कुछ सार्थक लिखा रहा बा। बहुत लोग बा जो उनकी भोजपुरी भाषा के, भोजपुरी संस्कृति के लेके अच्छा काम कर रहा बा, अच्छा शोध भी हो रहा बा। आपन भोजपुरिया इलाका के अपना संस्कृति के नायकन के खोज भी हो रहा बा। कई गो काम हो रहा बड़े सर। जी जी भैया तो हम बहुत ज्यादा ये मामला में निराश नहीं थे। देखिए अभी भोजपुरी में बहुत आगे बढ़े के बा। जी अभी भोजपुरी में जो समकालीन कविता बा ओकरा एगो लंबा सफर तय करे के बा। हम इतना कहब कि ओकर आगाज हो गइल बा, शुरुआत हो गइल बा। जी भोजपुरी में कुछ कविता लोग अच्छा लिख रहा बा, गद्य अच्छा लिख रहा बा। कई गो इलाका में BA MA में कोर्स में भोजपुरी पढ़ावल भी जा रहा बा। हो सकता कि आगे चल के भोजपुरी के मान्यता मिले, ओकरा में शिक्षा देवे लगे आदमी। अब नई शिक्षा नीति में तो मातृभाषा के बात कही जा रहा बा। तो ये एगो बात हम जोन बतौनी हटे प्रमोद भैया, मतलब जोन हम देख रहल बानी खास करके पश्चिमी देशन में, क्योंकि पश्चिमी देशन से मिडिल ईस्ट खास करके जोन कास्मोपोलिटन सिटी बड़ी सा, दुबई अबू धाबी लेखा शहर, चाहे मस्कट लेखा जोन शहर बड़ा सा, सऊदी अरब में भी देख सके नहीं बहुत सारा बदलाव हो रहा बा रिसेंटली। ओजा तो नया सिटी डेवलप हो रहा बिया जोन कास्मो सिटी के रूप में देखल जाइए ओकरा के। ओ जगह जोन भी प्रतिबंधित बाटे बाकी जगहन पर, जगह जोन चीज वो शहर में ना रही। तो एगो चीज हम माने ये चीज के हम रियलाइज करते हैं भैया, पता ना अब कब कितना कब आई भारत में चाहे एथी में, बाकी यदि गौर करब ई भाषा के लेके एगो बड़ा मतलब बढ़िया एगो चीज आ रहा बा कि कक्षा 3 से जोन बा 3 गो 4 गो भाषा के वो भाषा के प्रयोग के लेके नया नया तकनीक लेके आ रहा बालो। जैसे हम शुरुआते में बात करनी हटे कि कहानी कविता फलानवा लेखक के फ्रेंच में, जर्मन में, अंग्रेजी में, हिंदी में यह लेखक के मतलब 3 कक्षा 4 के बच्चन के संगे एंगेज कल जाता है। एक चीज और हम जुड़ल चाहब कि ई पहिला हाल ऐसा भइल हटे, भले वो लोग मान्यता दे चाहे कुछ करे चाहे ना करे, बिहार चुनाव में जदयू, कांग्रेस, राजद
वामपंथी पार्टी, लोजपा, जितना पार्टी बाड़ी सा लगभग मय पार्टी ये बात के कहलिया सा कि मातृभाषा के जोन बाटे ओकनी के विकास खातिर काम करी है सब, वो अलग बात बाटे कि खाली सगुफा रहल ह, बाकी लगभग मय पार्टी ये बात के कहले बड़ी सा। नवीन भाई एगो बात यहाँ जोड़ल चाहता नहीं हम जी। पिछला लगभग साल भर से हमनी का न्यू एजुकेशन पॉलिसी पर बात कर रहल बानी जा, काम कर रहल बानी जा जी। 2-3 गो व्याख्यानों भइल। चंदेश्वर भैया बहुत बढ़िया बात उठौली हैं जी। एगो तरीका ये होला कि रउआ के कोनो हक या अधिकार मिल जाए जी। और रउआ ओकर उपयोग करे जाना तानी कि नहीं। जैसे मान ली कि रउआ के बैट पकड़ा देहल जाए, बॉल सामने वाला हलवा गेंद फेंके और रउआ छक्का चौका मारिए ना पाई को वो पकड़ रही नहीं की। जैसे राइट फॉर इंफॉर्मेशन मिलल, सूचना का अधिकार मिलल, रउआ ओकर कितना उपयोग कइली। ई जो नयका एजुकेशन पॉलिसी आइल है, जो में सेंट्रल यूनिवर्सिटी के लगातार ही कह रहल बा कि एकरा के जमीनी स्तर पर ले जाइल जरूरी बा। एकर कम से कम 20 जगह ऐसा हुई जहाँ की मातृभाषा का बात कैले भी है। ई एगो रउआ के हाथ में डंडा मिल गई बा जौना के पकड़ के अपना सरकार के हिला सकता नहीं। लेकिन फिर ये बतिया वहीं पहुंच जाई कि समाज चाहिए तभी ना। अगर समाज कह दे कि हमारे के हम भोजपुरी में नहीं पढ़ावल चाहत, हमारी मातृभाषा हिंदी है, तो बिहार सरकार काहे के भोजपुरी का किताब लागू करे जाए। अगर रउआ अपना बच्चा सबके कह दे कि अरे तू भोजपुरी पढ़ के क्या करबा, ऐसा ही लहेरा बनल वाला भोजपुरी पढ़लबा तो बर्बाद हो जीबो। तो एक मुद्दा इहो बाटे। दूसरा बात रुआ बाटे, देखिए भैया हम रुआ से तो अभी तो इतना दूर तक रुआ बात करता नहीं। हमरा घर के लोग, हमारे रिश्तेदार हो सकेला सुनत हो वीडियो के, उ लोग कहेला कि आ गेले भोजपुरिया। मतलब एगो टीजिंग रहेला, रिगावेला हमरा के। मतलब ये एगो तो फेस करता नहीं यार समस्या। नवीन जी रउआ बात से एगो और बात जुड़ल बाटे कि मैथिली का रचनाकार एक साथे बांग्ला, मैथिली, हिंदी, अंग्रेजी का रचनाकार हो सकता है। भोजपुरी का रचनाकार भोजपुरी या हिंदी का 2 भाषा का रचनाकार काहे ना हो सकेला? ना हो सकेला। अगर राजकमल चौधरी बांग्ला में भी लिख सकेला, मैथिली में भी लिख सकेले, अगर बाबा नागार्जुन मैथिली या हिंदी में लिख के मैथिली का साहित्य अकेडमी विनर हो सके ना, तो भोजपुरिया वाला रचना करवा खाली हिंदी से पहचान काहे बनाई भाई? अभी एगो बात भइल कि बीच में एक दिन अवध बिहारी सुमन जी पर हम एगो कार्यक्रम कैली, तो 2 गो बड़ प्रकाशक लोग का बात आयल कि हमनी का छाप दहल जी किताब का अनुवाद करी। गौतम जी अभी फुलसुंगी का अनुवाद कैले हैं, अब ओकरा के अंग्रेजी में बहुत अच्छा रिस्पांस मिल रहा बाटे जी। हम स्वामी विमलानंद सरस्वती जी के मठ के घरी अधिकारी बाड़े अनंतानंद स्वामी अनंतानंद सरस्वती दंडी स्वामी हो बाड़े जी। उनसे भेंट करके उनसे अधिकार ले बानी कि हमनी का अनुवाद कैल जाओ और वह पूरा अधिकार दे ही और शहर से करा के दे हले। मान ले कि 6 महीना बाद अंग्रेजी या हिंदी में विमलानंद सरस्वती का सारा कहानी आ जाए, हिंदी वाला लोग पढ़ के उनके बुझाए कि 1940 में यार भोजपुरी में ऐसा कहानी लिखा था, गजब के कथाकार बा, तो एगो कथाकार कैला से तो बदलाव ना पड़ी। लेकिन ऐसा अगर 30-40 जना आ जाए, अब बता दें अगर काल के ही कह दे कि भोजपुरी इलाका में रग रग में बसला लेके अपना हाथ में तानपुरा घूमे वाला योगी लोग पूरा भारत में भक्ति आंदोलन का लहर चलौले रहे, ओकरा मूल में गोरखनाथ रहले। के रिसर्च से बात साबित हो जाए तो रुआ के एक बार कालर उठावे का मौका मिली कि ना? बिल्कुल बिल्कुल। तो मेन बात यह बा कि हमनी के जो थोड़ा बहुत सुविधा मिलियो रहल बा सरकार के द्वारा, संविधान के द्वारा, चाहे न्यू एजुकेशन पॉलिसी के द्वारा, ओकर लाभ उठावे खातिर हमनी के तैयार मानी जा कि नहीं? ई बड़का सवाल। सही बात नहीं। ई एगो समस्या तो बढ़ले बाटे। एकरा से लागत है प्रकाश भैया हमनी संगे नईखन वहां के निकल गई नहीं। नवीन जी हाँ आगे नहीं। हाँ भैया 13 मिनट हमार मोबाइल और काम करी, 13% रिचार्ज बाचल बा भैया। 13 मिनट रुके बोली आप ना बोले तो सुन ले जाओ ना भैया। सुनत नहीं हम माने सूचना दे। हां देखी और वीडियो नहीं खे आवत, देखी का भइल बा। हो सकता उनकर मोबाइल एकर नहीं खे आवत, राउर वीडियो नहीं के लुकत हमार उदय के। हां का करी तलौ की
देखिए ऊर्जा सब कुछ हमारा लगा तो ईजा हमारा तो हाँ अब लोग का लगा अब ठीक बा। हाँ हाँ आवता उदय दिखाई पड़ रहा बना। हाँ तो अब उदय दिखाई पड़ रहा है, रउआ सब नहीं दिखाई पड़त। चलो कोई बात नहीं, हमनी के दिखाई दिया जरूरी नहीं कि वो रुकत रही। अरे तो भैया सवाल बाटे कि प्रमोद भैया जिसे कहानी हटे अब आखिर प्रमोद भैया भी गइलन बा बाड़े। ना ना बानी इंजे बानी कोई नहीं खिंचा हाँ। चार्जर को बगल में लगा ले चंद्रेश्वर भैया भी चार्जर जोड़ नहीं पीछे ले चार्जर ठीक बा, हो जाएगी। हाँ, तब सवाल ये बाटे कि आखिर का क्या कोई कहते हैं नवीन भाई? सवाल बाटे देखा हो आखिर का कोई जो राय दिखाई रहुए। न, ये कहले है ना कि गुजराती में सिनेमा बनल तो नरसिंह मेहता पे बनल, जी तो हमनियों के यहाँ के मनावे के चाहिए कोनो सिनेमा बनावे वाला की बतिया कुल सुनात होके। जी हाँ वो कबीर पर सिनेमा बना रहे केहू गोरखनाथ पर, केहू कबीर पर, केहू कुंवर सिंह पर कुछ करे के सोचे। जी आई जोन भाषा वाला अस्मिता बा न, जी ई जागे सुनाता हो, हाँ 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 सुना तो भैया बोलिए। बोली रवा बोली सुनाता हमरा नहीं खे कुछ लौकत, हमरा कुछ बुझात नहीं खे। रुआ बोली हाँ, हम हाँ, सुना तो नहीं रवा बोली हम हुकारी परत रहो। अच्छा हाँ, ई जोन बोला सुनाता। ई जोन हमनी के रजपुतियाओं बभनियाओं बा, जी एह टाइप के जोन अस्मिता वगैरह के लड़ाई बा, ओकरा पर जितना प्रहार कइल जा सके उतना कइल जाए, तबे हई भाषा वाला कुछ जागी। जी आ कैसे भाषा वाला के माध्यम से एह कुल के दूर कइल जा सकेला, हिंदू मुसलमान आ राजपूत बाभन टाइप के सब जितना बाड़ी सब, जी ए पर कुछ काम होखे के चाहिए। हाँ, तो सिख- रास्ता तो हमन के यह बात देखे के कि अपना अपना औकात भर प्रमोद जी जेने कहत रहे तेने कुछ कुछ कइल जाओ, कुछ कुछ लागल जाओ, जी कुछ कुछ उपाय ढूंढल जाओ, कोशिश कइल जाओ कि खाली बतिये मत सुनाओ मुँह लऊ के, ओकरा लायक कुछ जानकारी प्राप्त करे आदमी, कुछ आगे बढ़े। तो हम लोग लागल बड़ा वो बड़ा बढ़िया होता, माने ऐसा नहीं खे जे आखिर जौन कर रहल बा तो वही दिशा में कर रहल बा जोना के प्रमोद तिवारी चाहत रहे कि हो जी आ प्रमोद जी खुद भी वही में करत रहे। चंद्रेश्वर भाई के देखा एगो बढ़िया किताब आयल, बढ़िया गद्य आयल, तो लागल रहे काम बा, उतने कैलो जा सकेला और कुछ बहुत हमनी के चिंता हाथ में करत होई रहे नहीं। आदमी, लेकिन अपन लागल रहे। जी जी भैया बात राउर सही बटे। हम प्रमोद भैया सब चूंकि हमनी के लगभग 1 घंटा 22 मिनट बातचीत चलल बा। चंद्रेश्वर भैया से हम टिप्पणी लेब, अंतिम टिप्पणी लेब, कहे से कि वहाँ के मोबाइल डिस्चार्ज होके वाला बाटे, ओकरा बाद प्रमोद भैया से बतियावल जाए। एगो बात हम जरूर कहल चाहब कि आज के बतकही खाली आगे जो हमनी के चर्चा होके वाला बाटे, मतलब आगे के दिन में जो चर्चा होके वाला बाटे, ओकरा खातिर ई टीजर रहल हटे, जी जी ट्रेलर भी ना है, टीजर हटे। प्रमोद भैया ध्यान देब हमरा बात के। जी जी तो ई टीजर रहल हटे। आज ई साहित्य, शिक्षा, रोजगार सब चीज पे बात भइल हटे, बहुत हटे, लेकिन एकरा के विस्तार पर हमनी के आगे अभी बतकही करे के बाटे। मौलिक साहित्य पर ओ दिन जोन बात भइल बाटे, उ बात माने वो ठेला ठेली में बात हो गई, उ बात जोन जी। प्रमोद भैया जहाँ से शुरू कैले तौन विस्तार ना मिलल वो चीज के। हम जी, बात पूरा सुननी, हम अब 1.5 घंटा के वीडियो सुननी, लेकिन हम बाद में दुखी हो गई नहीं कि ई कहीं हारा हुसी वाला बात हो गई, मौलिकता के बात ना भइल। भैया चंद्रेश्वर भैया रउआ से ई कहे के बाटे कि राउर माने आज के जो बतकही होता है ओकरा में अंतिम राउर मैसेज का बाटे आज के बतकही के, और रउआ का बतावल चाहतानी, रउआ का कहल चाहतानी जौना से बेहतर स्थिति एगो बन सके, एगो बेहतर माहौल बन सके। जी भैया। देखिए कुल जोन हमने के 1-1.5 घंटा के बतकही बा, जी प्रमोद जी, नवीन जी, उदय जी, सब कोई के हम बड़ा गौर से सुननी हा। जी तो ओकरा में कुछ बात यह उभर के सामने आवत रही सर जी कि हमनी के अपना इलाका में जी जे भोजपुरिया लोग बा, अपना भाषा के लेके, अपना संस्कृति के लेके काम करे के जरूरत बा। आ एगो बड़हन
आंदोलन के जरूरत बा। जी देखिए जैसे बंगाल में बा बंगला भाषा के लेके, जैसे तमिलनाडु में तमिल के लेके, कर्नाटक में कन्नड़ के लेके, महाराष्ट्र में मराठी के लेके, जी तो वो तरह के एगो अस्मिता बोध पैदा होखे, वो तरह के भाषा हमनी के पहचान से जुड़े, जी एकरा खातिर बढ़हन काम करे के जरूरत बा। लिखल पढ़ल तो जरूरी बड़े बा, जी लेकिन एकरा खातिर कहे से कि हमनी के जन पूरा हिंदी इलाका रहल बा, जी जना के हिंदी जात कलवन रामविलास शर्मा, जी वही में भोजपुरिया इलाका भी आवेला। तो रिनेसा से नवजागरण के चेतना से ई इलाका दूर रहल बा। जी जौना ढंग के नवजागरण बंगाल में भई रहे, या जौना तरह के गुजरात में नवजागरण आयल, जी या दक्षिण भारत के राज्यन में आयल, जी जी तो जी वो ढंग से भोजपुरी इलाका अछूता रहल बा। उदय ठीके कहलन कि हमनी के आपन छोड़ के, आपन चेहरा के पीछे करके दूसरा के चेहरा आगे करे वाला है जा। तो ये तरह के बोध से भी बाहर आवे के जरूरत बा। बिल्कुल जी हमनी के अपना भाषा के लेके, अपना संस्कृति के लेके एगो गौरव बोध पैदा होके, लोग ओकर महत्व के समझे, ओकरा से जुड़े शिद्दत के साथ, गंभीर होके लेखन करे, लोक संस्कृति से, लोक जीवन से जुड़ के। जी तो मतलब छोट छोट कोशिश से एगो अच्छा माहौल बनावल जा सकता है। हमरा तो लगता है आज के दौर में अभी जौना ढंग के हमनी के बानी जाए जी कि जे जहाँ बा अपन छोट छोट कोशिश से, अब रवा दुबई में बनी जी जी लगातार रवा ए ढंग के भोजपुरी लिखिला कि ओकरा के हम पढ़ल जरूरी समझिला। अद्यतन सूचना भी कोरोना के लेके, तमाम चीज के लेके, तो ई रवा अंदर के भाषा के लेके एगो प्रखर बोध बा, रवा भोजपुरी के साथ नहीं छोड़त, ओकरा के अच्छा मानत नहीं, ओकरा के लेके कोनो कॉम्प्लेक्स नहीं है, हीनता के भाव नहीं है। तो ये ढंग के जगह जगह लोग पैदा हो रहल बा, एकरा में और आखर के भी बहुत बड़ भूमिका बा। जी भैया बात लगातार 2007 से जन प्रोग्राम करा रहल बनी पंजवार में, तो ओकरा से एगो नया माहौल क्रिएट होइल बा। जी हमरा लगता है कि जगह जगह जे जहाँ बा, चाहे कोई बनारस में बा, कोई लखनऊ में बा, कोई कहीं बा, कोई वर्धा में बा, छोट छोट कोशिश से सबके एक साथ जोड़ते हुए एगो अच्छा माहौल पैदा कइल जा सकता है। हमरा लगता है कि आवे वाला दिन में भोजपुरी या भोजपुरिया लोग में ई भाव पैदा होई। जी वही दिशा में, सार्थक दिशा में हमने के जा रहल बनी जा। जी भैया ये एगो सकारात्मक सोच बा। बिल्कुल बात से हम सहमत बनी, होके के चाहिए, प्रयास जितना हो सके। आज जौन भोजपुरी साहित्य के परिवेश बा, जगह जगह जहाँ कुछ पढ़ाई भी हो रहल बा, शिक्षा रोजगार जैसन मसला पर बात होखे लगल, हमरा लगता है कि हमनी के सोच के दिशा सही बा, संघर्ष के दिशा सही बा। आवे वाला दशक में रवा देखब भोजपुरी एगो बहुत अच्छा पोजीशन में रही, सशक्त स्थिति में रही, हमरे सन लागत है। जी भैया चलिए देखिए क्या होता है। जी प्रमोद भैया, अब हम चर्चा के मतलब लगभग 1.5 घंटा से ऊपर हो गए, हमनी के 1.5 घंटा के करीब हो गए। हम अपन एगो वाकया बताओ तनी। 2004 में आरकूट उस समय रहे, जैसे फेसबुक के समय बाटे, हम बड़ा सक्रिय रहनी, भोजपुरी के विरोधी रहनी, हम विरोधी मतलब भोजपुरी के संवैधानिक मान्यता के विरोधी रहनी। बहुत लोग बात के जान तटे। हम लगातार भोजपुरी के कहीं की हिंदी के बोली है, लेकिन हम उस समय हिंदी के भाषा मानत रहनी। जो प्रकाश उदय भैया बरा कहनी है कि हिंदी एगो समुच्चय है, और उस समुच्चय में चाहे जैसे बिहारी एगो समुच्चय है, ओकरा में मैथिली भोजपुरी मगही भी है, वो तरह राजस्थानी या ब्रज या खड़ी बोली कुल ओकरा में बाड़ी सब। हमरा बहुत कम पन्ना, मतलब 12-13 गो पन्ना डॉक्टर उदय नारायण तिवारी जी के मिला रहे। हम उनकर जो प्राकथन बाटे हम पढ़ले रहनी।
ओकरा बाद जोन बाटे एगो बंगाली मित्र रहले, उनका भाषा पर बढ़िया जानकारी रहे, उनका से हमेशा हमार पॉलिटिकल डिबेट होत रहे। बाकी भाषा पर उनकर बढ़िया पकड़ रहे, तो वो हमरा के समझौले। उनकरे समझावल मतलब कि 2004 के बात हम बता दूं कि बोली का है, भाषा का है। कहीं ना कहीं ओकरा बाद से बहुत जब हम कुछ किताब पढ़नी, कुछ जानकारी जुटौनी, तब हमरा अपना गलती के अफसोस भइल। ठीक वह वाक्य जो तिवारी जी के संगे ग्रियर्सन के लेके रहे, कहीं ना जी। कहीं हमरो जोन बाटे भोजपुरी हिंदी के लेके रहे। अब ये बहस के हम अंतिम मतलब बात रउआ से हम जानकारी लिहल चाहब कि भैया का हो सकेला, का कइल जा सकेला। ऐसा मने बढ़न बात ना ठीक बाटे। एगो बात कहल जाए जैसे कि प्रकाशन के व्यवस्था कइल जाओ, चाहे और भी बहुत सारा व्यवस्था बाटे जौन में बहुत समय से ई कुल बात हो रहा बाटे। हमनी के कोशिश कई नहीं जा, लेकिन कहीं ना कहीं फेल हो जाता है, आदमी सक्षम नहीं हो, सही नहीं हो पाओ, मतलब गड़बड़ा जाता है। तो का छोट छोट का उपाय हो सकेला, का तरीका हो सकेला, का व्यवस्था हो सकेला जोन करत तनी जाओ, ओकरा के कैसे और तनी बढ़िया से कइल जाओ कि ई जोन सामाजिक बोध बाटे लोगन के भीतरी उ बेहतर हो सके भोजपुरी के लेके। ठीक बा, हमनी के दूसरा के शिकायत करब जा, बुरा कहब जा, कंप्लेन रही, लेकिन एकरा बादो का बेहतर कइल जा सकेला। जे सुन रहल बाटे आखिर के पेज पर, जे ये वीडियो के देखे जाई, ओकरा खातिर का रही, जय भोजपुरी से बहरी कैसे निकल सकेला। दू गो बात बा नवीन भाई। जी भैया। उ दोनों बात के हम रखल चाहतनी। जी। पहिलका बात तो यह जौन प्रकाश उदय भैया चंद्रेश्वर जी भी कहनी है जी। कि संगठित होखल सबसे बड़का काम बाटे। हमनी के भीतर जौन टोलावाद बा, जी। आई पहले से चल रहा बा। हमनी के पुरान साहित्यकार लोग के भी हमके चिट्ठी मिलल बा, ओके पढ़ दही हम तो लगी कि हमनी के दू गो महान लोग आपस में हैसन संबंध रखत रहे, ओकरे पर शर्मिंदा होके के पड़ गए। एगो बात और बाटे जी भैया। कि लोक के बहुत मान्यता ना मिलेला, शास्त्र के मान्यता मिलेला। जौन बतिया शास्त्र में कह दियाला ओकरा के सब कोई लोग भी सुने लगेला। जैसे एगो उदाहरण लेके हम बात करब। जी भैया। आदरणीय चंद्रेश्वर जी कनी है हिंदी जाति वाला बात। हिंदी जाति में रामविलास शर्मा जी कहनी कि पूरा का पूरा जो हिंदी भाषी बाटे वो एक के जाति कह, काहे कि एगो भाषा के वो समझ लेला। जी। वो एगो लम्हर हम लेख लिखले रही, ओकर साधारण सा बात करी 2 लाइन में। तब पहले असम से लेके उड़ीसा तक, अब बांग्लादेश का पूरा हिस्सा और नॉर्थ ईस्ट के कई गो स्टेट का एक गो भाषा रहे, एक के भाषा बोलल जात रहे, जौने का नाम रहे बांग्ला। अब बांग्ला भाषी लोग ये कहत रहे कि भाई असमिया कोई भाषा थोड़ी है, उड़िया का अलग से भाषा थोड़ी होगी, सब लोग तुम लोग बांग्ला समझते हो और बांग्ला बोलते हो, तो तुम लोग बांग्ला के हो। अगर वो ढंग से सोचब तो लगे कि बांग्ला जाति का सब कोई रहा, ओकरे के सब कोई के बांग्ला बोले के चाहत रहे, ओकरे एक आध गो बोली के रूप में असमिया रह जाए चाहे उड़िया रह जाए। लेकिन उड़िया वाला लोग संघर्ष कइल, फकीर मोहन सेनापति तमाम लोग मिलके अपन मान्यता ही ना लेहल। आज के तारीख में उड़िया क्लासिकल लैंग्वेज का दर्जा पहले भी है, तमिल जैसा, कन्नड़ जैसा, ऐसे ही असमिया भी लेहलस। तो जब एगो बांग्ला जाति में से 4 गो भाषा मान्यता लेके अपन वजूद बना सकेले, एगो द्रविड़ परिवार में से 4-5 गो भाषा अलग अलग तमिल, तेलुगु, मलयालम और कन्नड़ हो सकेले, तो हिंदी जाति में से 2 गो भाषा के मान्यता लेकर वो अपन पहचान काहे ना बना सकी ना। ये तब तक ना हुई जब तक कि शास्त्रीय रूप में ये बात के रुआ प्रमाणित ना कर दे। वरना ये हुई कि भाई बड़का विद्वान रहले, वो कह के गईले कि भोजपुरी बोली है तो बोली रहुआ मानी, रहुआ के होता नहीं, रहुआ उनसे बड़ विद्वान है का कि कह देव कि ना भोजपुरी भाषा ही हमने का मान ले। अरे भोजपुरी एगो लोक भाषा, ये गीत गौनाई करी, कथा कहानी किस्सा सुनाई, तनी मनी ओकरा में लोरी गान ली, बात खत्म हो गई। तो ये हमनी के विद्वान लोग का सबसे बड़का दायित्व रहे कि रहुआ अपना भाषा के मान्यता दे। खास तौर से 1850 से पहले का पूरा राउर साहित्य हिंदी में आवेला, ओकरे के मान्यता देहल गई। जब राउर इतिहासकार लोग और सिद्धांतकार लोग 1925, 30 और 40 में बैठ के कहत रहे कि 1850 के बाद खाली हिंदी के हिंदी साहित्य मानल जाई, भोजपुरी अवधि के ना मानल जाई। तो रहुआ एको बारी बात ये काहे ना कहनी कि अगर रहुआ नहीं मानब तो हमनी का हीरा डोम आ तेग अली तेग जैसन लोग कहवा जाई, अब उनको रचना ना मिली, अंत में वो लोग बिला जाई। तब मूल बात इहो बाटे कि सैद्धांतिक रूप से शास्त्रीय परंपरा के रूप में जब तक भाषा के साहित्य के स्थापित ना कइल जाई, ओकरे के अनुवाद करके ना स्थापित कइल जाई, हमनिए के भीतर ही बोध भरल रही कि ना हमनी के भोजपुरी कैला से कुछ नहीं।
दूसरका चीज की मार्केट के एक्सप्लोर कईल बहुत जरूरी बा। जी हमनी के अगर 10 गो चिट्ठी लिख देल जाए कि वोडाफोन के चाहे जियो कंपनी नयका मोबाइल आवत या, अगर भोजपुरी में सारा बात बताई तो ओकरे के खरीदे वाला लोग के संख्या बढ़ जाए। बात कर सकते हो सर। तो अचानक 100 गो लोग के जरूरत पड़ी जब भोजपुरी जानत होके, ओकरा के कॉल सेंटर में रोजगार देवे के पड़ी कि भाई जब गांव के किसान पूछी कि भोजपुरी में बतावा कि कौन प्लान निमन रही है, एकरा में कितना हुई, तो भोजपुरी जे जानी हुए बोल सकता। जब ओकरा के रोजगार मिली तो 25 गो कंपनी और चालू कर दी। जी तो हमनी के जैसे ही अपना भाषा से के महत्व देहल जा, तो कंपनी वाला, बाजार वाला, सरकार वाला सब दिया सन। आ हमनी का काम अगर बिना भोजपुरी के चलत रही तो फिर हिंदी अंग्रेजी में रुआ चलाई, हिंदियों को जरूरत ना रही। हमारे कई गो मित्र लोग कहेला कि जो बात तुम हिंदी भोजपुरी में कहते हो अगर अंग्रेजी में लिखते तो तुम्हारे पास इंटरनेशनल ऑडियंस होती। तो हम कहनी हाँ भाई होती, सही बात है। दू गो बात के रखल जाओ कि एक तो अपन मार्केट के एक्सप्लोर करे के जरूरत बा, एगो दबाव बनावे के जरूरत बा। दूसरा चीज की हर बात के सैद्धांतिक और शास्त्रीय रूप में साबित करे के बा कि रउआ गलत रहनी। अगर बंगला में असमिया जाति या उड़िया जाति हो सकता, हिंदियों में पूरी जाति, मैथिली जाति, अवधी जाति हो सकता है। तीसर का बात ही कि आपस को कपाल फुरवल से बाहर निकली जा और कहल जाओ कि मिनिमम कॉमन प्रोग्राम चाहे कॉमन मिनिमम प्रोग्राम में आ जाई रहुआ। आपस में हमने का जितना जूझे को ही जूझत रहल जाओ, लेकिन हे मुद्दा पर सब कोई मिलके एकजुट होके प्रधानमंत्री या मुख्यमंत्री के घेराव करी, कहीं सड़क जाम करी, कहीं मांग रखे। हमके लगता है कि अगर युवा लोग इस तरह से करे, 4 गो संस्था मिलकर लगातार दबाव बनावे, तो सरकार में खुद संविधान हमनी के हक दे रहा बा कि मातृभाषा में पढ़ाई, मातृभाषा के रोजगार नहीं या काम करी। बिल्कुल बिल्कुल हमारा कही लगता जी, एकदम सहमत बनी बरुआ बात से भैया। जो CMP वाला बात बटे ना, कॉमन मिनिमम प्रोग्राम वाला, था एकरा पर एगो बढ़ान लिख के हम को संस्था वाला लोग के भेजले रहनी, तो हमरा के उन्हें से गाड़ी मिल रहे आ मठाधीश के तबे तमगा मिल रहे। खैर कोशिश जारी रही, ऐसा नहीं के साथ छूटल कई लोगन से फिर साथ जुड़ल बा। हमनी के कुछ वैचारिक मतभेद की वजह से कुछ लोगों से साथ छूटल, लेकिन भोजपुरी के वजह से फिर कहीं ना कहीं हमनी के एक जगह बानी जा। प्रकाश भैया रुआ सुनत नहीं ना हमनी के बात? हाँ सुनत एगो बात कर। हाँ जी बोली। कहे के ई बा जी कि देखा इतना शॉर्ट नोटिस पर तू सबके बुलौला। ओ हमें प्रमोद से इतना बढ़िया बढ़िया बात सुने के मिलल, बुझाता बढ़िया पढ़त लिखत बड़ई। इनका से कभी बटोर के इनका के समय दे के मुद्दा पे बढ़िया से बोलवावा। भैया रुआ एगो बात हम बीच में कहनी, रुआ ध्यान ना दिलो खो। आज के जुटान ई टीजर हटे, जैसे सिनेमा में एगो ट्रेलर आवला, टीजर हटे एकरा के। प्रमोद भैया के हम पहले ही कंप्लेन कईनी हटे कि रुआ सगरे कुल का बतियावत तनी, आखिर तबे से बेचैन बैठे रुआ से बतियावे खातिर। तब ई बात आज भइल हटे। ई जोन साहित्य शिक्षा रोजगार के जोन बात बाटे ना, ई आज भाग 1 हो। अभी आगे बतकही होखे के बा करब जा। इनका के सुनवावा, ये एगो बात कहे के रहे और कुछ ना बिल्कुल एकदम सुने का बाटे भैया के। हम एक दिन चर्चा पृथ्वीराज भैया से बतिया के हम फिर मौलिक साहित्य पर बात हुई। मौलिक साहित्य पर बात बहुत जरूरी बा, और ओकरा में अब बतकही में शास्त्रीयता लावल जरूरी बटे भैया। हम रुआ से ये एगो हम कमेंट पढ़ी रहल बानी, हम कमेंट इस समय रुआ सबके बतावत नहीं थी। बहुत लोग चर्चा से बतकही से खुश बा। भोजपुरी साहित्य, भोजपुरी भाषा के लेके खास करके जौना में लोक के बात ना हो के बौद्धिक कहीं ना कहीं एगो ऐसा बाटे जौना से लोगन के सरोकार बाटे, आम लोगन के सरोकार बा, जो आवे वाली पीढ़ी भी ओकरा सरोकार के बात बाटे। बाकी लोग ये चीज के रियलाइज, ये चीज के अनुभव नहीं कर पावत। ये एगो बहुत जरूरी बात बाटे, लोगन के समझ में आवे, एक खातिर हमनी के प्रयास करत नहीं जा। ई चर्चा आगे जारी रही। ए नवीन जी भैया, शास्त्रीयता वाला बात कहला है ना, शास्त्रीयता माने अब की ना जानत नहीं भैया का बाटे, गंभीरता के सेंस में रहला शास्त्रीयता के बात ठीक बा, वो हम कहत नहीं, हम दूसरे बात कहत नहीं हो। ये गंभीरता चाहिए, वो कहाँ से आई वो तू देख ले बड़ा। जी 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 बिल्कुल। हाँ तो वो खोबसत रहे काम बा जिन कहले ना
उनके मुड़ी ममोर लेवे काम बा, वो बढ़िया से करस से वो तनिको भागा से इन्होंने छटकस तन लोग देखिए लो। तो ठीक बा। अब इहे हमनी के कहे के मतलब इहे बाटे कि आज के जोन बतकही रलटे ई आज के बुनियाद रखाइल है बात के, आ एकरा पर अभी आगे चर्चा करे के बाटे। काहे से कि भोजपुरी भाषा के भविष्य के दिशा बोध जोन बाटे ये 3 गो चीजन पर ही निर्भर करत बाटे। ई नहीं तो अपन ऊंचाई ध लेलस, ऊंचाई पकड़ लेलस, लेकिन हाँ अब जैसे बम्बई में का बा जैसन गीत जोन बाटे एगो माहौल जोन बनौले बा। अनुभव सिन्हा जी लगातार ए बात के कहले बन, 2-3 वाली हमारे वहां से बात भई रहे वहां के ए बात के कहले बनी कि हमनी के लगातार नवीन काम करे के बाटे भोजपुरी पर, वहां लोग कर रहल बा लोग। ओकरा में हम इहो बात कहनी कि जरूरी नहीं है कि जोन सफलता बम्बई में का बा वैसने सफलता मय में मिले। कहले कि हम सफलता खातिर ना, हम एगो चीज खातिर हम भोजपुरी में काम करतनी आकि कम से कम जो 2012 में उनका माता जी संगे जो संवाद भइल बाटे वो संवाद के वजह से वो बहुत भोजपुरी के लेके प्रभावित भइल बाटे। तो कहीं ना कहीं एगो भावना बनल बाटे और वो चीज के लेके कई लोग सोझा आइल बाटे। प्रकाश उदय भैया कहनी हटे बात के कि कुछ फिल्मी लोग जोन बाटे तो हाँ हो, संजय मासूम भी कहत रहने एक बार बात भइल कि जी बिल्कुल तो लोग तनी जागरूक होता। अब वह देखे के बाटे कि कितना छटाक बर होता टे कि कितना होता तो देखे के बा। लगातार प्रेशर बनल रही तो लोग होई हो दबाव बनौले रहे के काम बा। आजकल हर काम दबाव से होता। प्रकाश सर से फिर एगो आग्रह बा सर। हाँ, तहरो पे दबाव हम बनावत नहीं हो प्रमोद। नवीन के कहले बने कि देवेंद्र के दबाव तरह बनौले रखस। सर एगो आग्रह बा प्रकाश सर से। प्रमोद भैया आपसे भी आग्रह बा कि हमनी के भोजपुरी अनुवाद के दशा दिशा पर अगिलका चर्चा कल जाई, जेमे रउरा फुलसुंगी पर रउरा संजय भैया निराला भैया के साथ बातचीत करे के रही। प्रकाश सर आपसे भी यही विषय पे बात कि संजय मासूम जी के रउरा बातचीत करनी हो गीता के भोजपुरी में भावानुवाद न के छंदानुवाद पदानुवाद के लिए बनी वहां के लगातार देवेंद्र भाई एगो हिंट जोन बा प्रमोद भैया से मिलल हटे, वो हिंट के बुलाए के नहीं के खेल गीतन प्रकाश उदय भैया के मतलब ट्रिपल चौगुना पचगुना रिसर्च बाटे। वो जी बिल्कुल देखी जाए करत अगले हफ्ता में समेट लोग सारा काम पकड़ ले बानी। अरे ना हो, ये सही कहले है। अरे श्रम गीत पे भी रउरा लगे बहुत सारा बरगुना बनेगा। पिछला बेर कनेक्शन के प्रॉब्लम रहे, ऐसे अब कनेक्शन बढ़िया होता है, जूम पे एकदम बढ़िया नेटवर्क मिल रहा है प्रकाश उदय भैया के। अब भैया एकालाप नहीं के संवाद होता, बड़ा अस्थिर तरीका से बातचीत भइला, बहुत बढ़िया गंभीर बातचीत भइला, सब लोग के प्रतिक्रिया वही दिशा में बा। हम जुगानी भाई की याद करब वहां कहनी कि जौना क्षेत्र के भाषा मजबूत होला वो क्षेत्र के भोजन भी बड़ा समृद्ध होला। भाषा के सवाल सीधे भोजन से जुड़ल बा। हमने की चर्चा लगभग वही के इर्द गिर्द रहल। तो अब हमने के अब लगभग 2 घंटा की परिचर्चा हो गई बा। इजा हमने के एकरा के समाप्त नहीं से करत, ये प्रस्थान बिंदु बनी अगिलका चर्चा खातिर। आखिर परिवार की ओर से रउरा सबके भी अग्रिम तौर पे हम निमंत्रित करता नहीं कि अगिलका चर्चा में भी हमने के साथ रउरा जुड़ब। ये वीडियो के बार बार सुनले देखले के काम बा। बाकी नवीन भैया धन्यवाद आप करी। अगला बार इतना हड़बड़ी में ना हो कि कुछ भूला जा आदमी, थोड़ा सा आराम से ना अभी देखी एगो ई तो पखवाड़ा के बात रहलटे भैया, एकरा में ई चर्चा करे कर रहलटे। बाकी अब ई बा कि जूम के जोन हैंडल बाटे तो हमारा लगे बा, तो यही से अब हैंडल हम चलौले रहब। आ 18 के बादो जोन बा चर्चा चलत रही, हमनी के तंग करत रहब जरूर सबके जोन बा। जैसे कि पूरा जानकारी अभी प्रकाश उदय भैया से तो बहुत कुछ लेवे के बाद, चंद्रेश्वर भैया से तो बहुत कुछ लेवे के बाटे। यहाँ के हमार गांव जो यहाँ के किताब जो नाइल बिया ओकरा में गद्य के जो एथी बा, हाँ बड़ा बढ़िया बा। हाँ वो माने लोगन के पढ़े के चाहिए, समझे के चाहिए। तो बिल्कुल अब चर्चा अभी चली एकदम सूचित करके एडवांस में बढ़िया से सूचित करके दिहल जाये। ऐसा हम जानते नहीं कि रुआ सबके बिना सूचितो करके दिहल जाओ, अगर एडवांसो में ना दे जाओ तब इतना अधिकार तो बटले ही बाप ने के अनुभव बाटे रुआ सबके ऐसे हमने की कुछ जानकारी हो जाता है।
हमने के इहो वादा बा कि यही पैनल के अधिकार साथ हमने पूरा के बा, लेकिन ऐसा न होके कि कुछ बेदाग बोला जाए, कुछ गलत बोला जाए। ना ये बात भैया का ना, ध्यान पक्का अब आगे से एकदम यही जी। पूरा मौका दे के अब बात हुई अब चर्चा करे के बटे जल्दी रुआ सबसे फिर हमनी के कांटेक्ट करते हैं जब यही पैनल के साथ हमने के विषय के फिर से विस्तार भेल जाए। बिल्कुल बिल्कुल बहुत आगे बहुत आगे धन्यवाद आखर के। अब बाकी सारा जितना संगठन लोग बा उहो मूल मुद्दा के पकड़े, बाकी आपस में जौन मर्जी बात करत रहे। कॉमन मिनिमम प्रोग्राम बने, कॉमन मिनिमम प्रोग्राम जी, बनल रहे। भले मठाधीश कहे लोग। कोनो बात नहीं। अरे तो बाकी लोग के विश्वाधीश कह दिया, आई देश क्या दिक्कत बा? नगराधीश कर दिया ई मठ से बाहर नगर के सीमा बिल्कुल। बाहर। को भी आप जितना जनपदाधीश को। जुड़ल बाटे सब केहू के धन्यवाद बाटे। हमनी के फिर चर्चा करब जा, काल फिर बतकही बाटे, काल के तुरंत थोड़े देर में मालूम पड़ी कि काल का चर्चा बा। हमनी के उम्मीद करतनी जा कि काल बेहतर चर्चा हुई, काल कुछ और बढ़िया जानकारी भोजपुरी से जुड़ल मिली। तब तक खातिर हमनी के इजाजत दी सबे। प्रणाम, जय भोजपुरी। प्रणाम, जय भोजपुरी, जय आखर। धन्यवाद।